बोलिए गजानंद महाराज की। हे गजानंद बुद्धि के दाता, तोला सुमरों आज तैं आजा। भरे सभा मा बइठे हवों, आके मोर लाज बचा जा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुख रहे गौरी गणेश। पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश, ब्रह्मा विष्णु महेश। बोलिए गजानंद महाराज की। शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाइए गणपति जगवंदन। बोलिए गणेश जी महाराज की। गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। कृपा सिंधु सुंदर सब लायक, कृपा सिंधु सुंदर सब लायक। सिद्धि सदन गज बदन विनायक, कृपा सिंधु सुंदर सब लायक, कृपा सिंधु सुंदर सब लायक। शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। मोदक प्रिय मुद मंगलदाता, मोदक प्रिय मुद मंगलदाता, विद्यावारि विबुद्धि विधाता, विद्यावारि विबुद्धि विधाता। मोदक प्रिय मुद मंगलदाता, विद्यावारि विबुद्धि विधाता, विद्यावारि विबुद्धि विधाता। शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाइए गणपति जगवंदन, गाइए गणपति जगवंदन। मांगत तुलसीदास कर जोरे, मांगत तुलसीदास कर जोरे, बसहि राम सिय मानस मोरे, बसहि राम सिय मानस मोरे। मांगत तुलसीदास कर जोरे, बसहि राम सिय मानस मोरे, बसहि राम सिय मानस मोरे। शंकर सुवन भवानी नंदन, शंकर सुवन भवानी नंदन, गाइए गणपति जगवंदन, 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 गाइए गणपति जगवंदन। बोलिए गजानंद महाराज की जय हो। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम्। उमासुतं शोक विनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। जड़ चेतन जग जीव जत, सकल राम मैं जानी। बंदहु सबके पद कमल, सदा जोरि जुग पानी। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाऊं, गुण गावं सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। प्रेम से बोलो श्री सीताराम भगवान की जय। प्रेम से बोलो गौरी शंकर भगवान की जय। हनुमंत लाल महाराज की जय। विश्व वंदनीय भारत माता, जेखर एकलौतिन दुलौरिन छत्तीसगढ़ महतारी, जेखर पुण्य धरा धाम म बसय ए पवित्र धरा धाम ग्राम आमदानी, ए जगह में राम कथा सुने बर बइठे हुए जम्मो श्रद्धामयी, भक्तिमयी, वात्सल्यमयी मोर माता बहिनी मन ला, देव समान नौजवान बुद्धिमान भाई मन ला, धीर धरइया, विचार क्रांति करइया, सन्मार्ग बतइया सियान ददा मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम स्वरूप मोर छोटे छोटे बहिनी भाई मन ला, और आज के रामकथा मानस मंदाकिनी ला अपन गांव के पवित्र प्रांगण में प्रवाहित करइया भगीरथ के समान समस्त आयोजक बंधु, आप सबके पावन चरण म माँ चंडिका मानस परिवार दुर्ग के निरा अबोध अज्ञानी लइका मन डहर ले कोटि कोटि सादर दंडवत प्रणाम हे। आप सब स्वीकार करो। आओ मोर भैया हो, आवव, आपके पुण्य धरा धाम में 2 दिन तक अनवरत रामकथा मानस मंदाकिनी प्रवाहित होय बर जावत हे। एमा हमर जइसे अबोध बालक मन ला भी डुबकी लगाए के अवसर प्रदान करे हो, एकर सेती आप जम्मो संत समाज ला मैं अपन डहर ले कोटि कोटि सादर दंडवत प्रणाम करत हौं। और आओ, हमन आज के अंतिम मंडली हरन, है नी? अउ माता मन से निवेदन हे, उठ उठ के जाव झन भई, है नी? अउ मानसिकता बना करके बइठो भई। पहली बात निवेदन कर दों, है नी? सबसे पहली कथा में बइठन ना, तो कथा में मानसिकता बना करके बइठना चाहिए, निवेदन हे। तो आओ, जो समय मिले हुए वो समय के सदुपयोग करन और एक बार दोनों हाथ उठा करके भगवान नाम जयकारा लगाओ। सबो मन ला बोलत हूँ, जतका दूरिहा तक मोर आवाज जात होही, निवेदन हे, पाछू वाले मन ला घला कहत हूँ, बोल दे राजा रामचंद्र भगवान की। जो लगा जाए बोलाहू, काबर ये मानस गंगा हे, बोहाय बर जात तेन ह। अउ संत मन कहिथे भैया, जेकर मन ये मानस गंगा म नहाय बर चंगा नइ हे, ओ मनखे ल तारे बर दुनिया में काहू गंगा नइ हे। वो आदमी काशी जाए, मथुरा जाए, हरिद्वार कहूँ जाए भैया, मन के मैल नइ धोवाय। तन ला धोए बर तरिया के पानी हे ना, त मन ला धोए बर तुलसीदास के अमर कहानी हे। अच्छा, एक बात निवेदन करों माता मन से, ए दे हा, सब ला दिखत नहीं, मोर हाथ में धराए ते हा, ए गमछा हे वो, पाछू वाले मन ला कथों, जाना मानो कि हमर मंडली खर्चा लिही मिन दी, तइसे मारवा, दुख ला धर के बइठे, तइसे अइसे बइठे, है नी? हमन तो फोकट वाले तान वो, फोकट के कीमत नहीं रहा, है नी? तो निवेदन हे, ए पटका हे बहिनी, मान लो ए मैला गे त ए मैलाहा ला उजराए बर हमन का करथन? 10 रुपया धरथन, किराना दुकान जाथन, एक पाकिट निरमा लानथन, मार बाल्टी गजरा मारत ले घोरथन, एला उबुक चुबुक करके घेरी बेरी डारथन, निकालथन, तभो ले एकर मैल नी निकले त का करथन? मार धमेला म ले लचलिच लचलिच तरिया पार जाथन, बड़े टन चटान पथरा में घोंडाथन, पटका ल कथों वो, अउ मार सिसरी पार पार के एकर मैल ल निकाल डरथन। अउ मन ह कोनो मैला गे त, ये भीतरौंधी मैला गे त, एकर बर कोनो आमदनी के काटन किराना दुकान में साबुन निरमा मिलथे? नहीं मिले ना। त मैं धर के लाए हों बलदेवपुर ले, है नी? का चीज जानथो? अरे राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, अरे निर्मल मन के दर्पण में प्रभु राम का दर्शन पाएगा। जय हो। ये दू अक्षर के रा और मा नाम के साबुन से ये हमर मन मैला गे तेन ह पवित्र होही। और जब तक के मन मैला हे तेन पवित्र नहीं होही ना, तब तक एमा भगवान के दर्शन होने वाला नहीं है। याद रखो बहिनी हो, दोनों गंगा वहीं ले निकला है। कहाँ ले? भगवान शंकर करा ले। एक गंगा भगवान शिव जी के जटा से निकलत हे, ओला पानी रूपी गंगा कथन। अउ वो गंगा ला पृथ्वी में कोन लानिस? राजा भगीरथ अपन पुरखा के उद्धार करे खातिर बर। अउ दूसरइया गंगा भगवान शंकर के हृदय ले मुंह डहर ले निकलत हे, ओला वाणी रूपी गंगा कथन। ऊपर डहर ले निकलत हे तेन ह जटा गंगा ए, अउ मुंह डहर ले निकलत हे तेन ह कथा गंगा ए। त ये कथा गंगा के आवश्यकता काबर पड़िस? ये आवश्यकता गंगा ला कोन उतारिस अउ काबर उतारिस? आव एक कन जाने के प्रयास करथन। काबर? हमन जब ले जाने सुने के लइक होहन ना, तब ले कोनो न कोनो, कखरो न कखरो माध्यम से ये कथा ला सुनत हन। त ये कथा ह कब ले पृथ्वी में अवतरित होइस, जानथो? नहीं जानो ना? तो आव जाने के प्रयास करबो, ध्यान से सुनहू। एक दिन के बात हे, यमराज के दूत मन यमराज कर दौड़े दौड़े गिन, अउ यमराज ला जाके बोले बर लग गे, महाराज, ये तोर जतका जेल खाना दिखत ना, तेम बड़े बड़े ताला लगा कथे। यमराज कथे, कलयुग में पापी नहीं हे का जी? यम के दूत मन कथे, महाराज, कलयुग में पापी मन के कमी नहीं हे, लेकिन एक झन गंगा उतरे हे देवलोक ले, तेन काय करत हे? कोनो आदमी जिंदगी भर पाप करथे महाराज, अउ पाप करम करे के बाद गंगा मैया म जाके डुबकइया लगाथे ना, वो आदमी के पाप से मुक्ति हो जाथे। जिंदगी भर पाप करथे महाराज, अउ पाप करे के बाद मरे के बेरा ओला अटेस के दू सुतई गंगा जल पियाथे, वो आदमी के पाप से मुक्ति हो जाथे। अउ हमन ह वो जीव ल लाबो कि जाय रहिथन ना, त हमर ले पहिली कथे भगवान शंकर के गण अउ विष्णु के पार्षद मन पहुंच जाय रहिथे, अउ हमन इतना मार मारे, इतना मार मारे हे कि मार के मारे हम दंदर गे हन कथे। यमराज सुनिस तो क्रोधित हो गे, धरिस गदा ला अउ गंगा किनारे आके खड़ा हो गे। संझा के बेरा रहय बहिनी हो, साधु महात्मा मन गंगा मैया के आरती पूजा करत रहय। यमराज गदा ल धरे तन के खड़े रहय। जब संत महात्मा मन आरती पूजा करके चल दिन ना, तब गंगा मैया प्रकट होइस अउ हाथ जोड़ के यमराज ला पूछे बर लग गे, भैया, तोला मोर से कोनो काम परे हे का? यमराज ह गंगा कोति लाल लाल आंखी करे कथे, गंगा, आजकल तोर बहुत मनमानी चलत हे। गंगा कथे, मोर से कोनो भूल हो गे? अरे भूल नहीं, तोर आदत खराब हो गे कि। अउ का आदत? अरे पाहन की तोहे पान परी, तू अधीन अधी को विचारती हो। पाहन माने का होथे? पापी। अउ अधी माने आदत। यमराज ह गंगा ल कथे, गंगा, कोन पापी हे, कोन धर्मी, तेकर तोला चिन्हारी नहीं हे वो। जेने ल पावत हस, तेने रोजगार गारंटी बरोबर तरईस बूता करत हस। त ये आमदनी के बहिनी मन कहत होही, ए मन ल तो वह राम कथा कहिथे कि बलाए हन वो। अब ये तो वह मंच में बइठ के रोजगार गारंटी गोठ ला गोठियावत हे। ये अपन गांव मेट उट बनत होही, वो हाजिरी भरत होही, कहत होही ना, वो नहीं जानत होही ते मन। त मैं रोजगार गारंटी शब्द एकर सेती यूज करे हों। मैं पूछना चाहत हों दीदी मन ला, जेन लोग लइका ला घर में छोड़ के 6 बज्जी बाई बाबा मुंदरहा ल गे हे, 13 बाई 13 खकर हकर खंती खनत हे, माटी फेंकत हे, तौनो ल ओतकेच रुपया, हे नी? अउ 8 बजे जावत हे बहिनी, आदे म पान चपक के, कुरथा किरिज मान नी खाए हे, एला खपटो, एला रपटो, अइसे कहा, तौनो ल ओतकेच रुपया। त कोनो अंतर हे वो? अंतर होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए ना। इही ल कहाथे का? अरे पाहन की तोहे पान परी, तू अधीन अधी को विचारती हो। पापी सुराब पे करके कृपा, अमरेश के धाम पठावती हो। अरे विष्णु महेश के दूतन से मेरे दूतन को पिटवावती हो। अउ भोला के सिर पे बैठ गंगा, तुम नाहक दंग मचावती हो। गंगा हे तेन यमराज ला बोले बर लगे, भैया, पापी आदमी ला गंगा जल पिए से रोकना तोर काम, पापी आदमी ला गंगा में स्नान करे से रोकना तोर काम। अतका किहिस अउ गंगा मैया हे तेन कलेचुप जाके भगवान शंकर के मुड़ मा बइठ गे। अब दू चार दिन हो गे, माता पार्वती देखथे भोलेनाथ के मुड़ी मा आके एक झन दूसरा माईलोगिन कब्जा कर डरे हे। त कोनो भी माईलोगिन हे ना बहिनी हो, खास कर वो अपन घर वाला के ऊपर दूसरा माईलोगिन के कब्जा ल सहन नहीं कर सकय। सही जाहू तुमन ह? हैं? भले 6:30 बजही नी, त नीला ढक्कन ला लगा कहियो दू घाव अइसे तोड़ तोड़ दिही नी, त ओकर मार ला खा जाबे, लेकिन दूसरा माईलोगिन के कब्जा ला नी सहन सके। हाँ, माता पार्वती हे तेन गंगा के तीर में गिस, अउ ओकर डेना ल धरिस, अउ कथे, "दुखाही नी तो, चल उतर," कथे। "ते कोन होथस मोर घर वाले के मुड़ी में बइठइया?" गंगा कथे, "गुस्सा काबर करथस, तोरेच बहिनी तांव।" पार्वती कथे, "मोर बहिनी आ, त मोर घर वाला के मुड़ी में बइठ जाबे, मोर संग में बइठ बगल में," कथे। त गंगा कथे, "तोर घर वाला भोलेनाथ मोला एकर सेती अपन मुड़ी में बइठार के रखे हे कि मैं दुनिया के पापी आदमी ल पाप से तारथों।" पार्वती कथे, "अभिमान झन कर गंगा, भले दुनिया के पापी आदमी ल पाप से तारत होबे, लेकिन पापी आदमी के पाप करे के वृत्ति ल नहीं हटा सकस, नित गंगा किनारे कोनो चोरहा आदमी नहीं रहितिस।" पार्वती कथे, मैं दुनिया में अइसे गंगा उतारहूं कि, हाँ, जेन पापी मन के पाप करे के वृत्ति ल हटा दिही। एमे अमीर गरीब, छोटे बड़े, पढ़े लिखे, लइका सियान, बुढ़वा जवान, दांत वाले बिन दांत वाले, सब बर सुलभ हो जाही किहिस। बस अइसने किहिस। अब माता पार्वती तेन झटपिट झइया भगवान भोलेनाथ बइठे रहय तेकर तीर में गिस। अब भोलेनाथ ल जाके हुदर के कथे, "आ ये भोला, एक ठन बात पूछे रहतेंव तोला, अउ रीस झन करबे स्वामी, अब्बड़ डर लागथे मोला।" भोलेनाथ आँखी ल उघार के सती कोती ल देखिस तउ कथे, "अब वो पार्वती का बात हे तेला बता ना वो। अरे नारी पुरुष त हवन थोरको झन डर्रा ना, अरे जोड़ी बना हे दुख सुख ला बांटे बर, अउ तोर मन के जम्मो बात ला मोला कही डर," कथे, "का बात हे?" तब माता पार्वती भोलेनाथ ला पूछथे, का पूछेहु रघुपति कथाहु प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। जा करके माता पार्वती अपन घर वाला भोलेनाथ ला दुनिया के कल्याण करे खातिर बर, संसार के कल्याण करे खातिर बर राम कथा पूछत हे। तब भोलेनाथ कथे, "कथा पूछत हस बने पार्वती, त ते पूरा आमदनी वाले ठेका लेके रखे हस वो? हैं? कथा पूछे बर हे ते अपन बर पूछ।" तब पार्वती कथे, "बात तो बने हे, ते मोर नाथ होते, पोगरही मोरे स्वामी होते, त मैं अपने बर कथा पूछतेंव।" तब भोलेनाथ कोन हे? रामायण में गोसाई जी लिखे, जानथो? अरे विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। भोलेनाथ कोन हे? विश्वनाथ। विश्व माने संसार अउ नाथ माने स्वामी। भोलेनाथ सबके स्वामी हरे त नोहे? पार्वती भर के का हो? तुम्हर मन के नोहे? हरे ना? तभे त रे भइया, जेन बहिनी मन घर के डेरौठी ले पाँव नी निकाले, ते मोला देखे त राजेन। हाँ, अच्छा सब मार के मुंदा रहल उठ जाथे ना वो। हाँ, बिहिने ल नहा डरही अउ चुक चुक ले नवा लुगरा अइसे पहिर डरथे। भले घर के चूल्हा के राख निकले, झन निकले, है नी? अउ थारी मार फूल पान ला, नरियल ला, चना दार ला, चौक दार ला जोरथे, अउ अपन निकलथे त निकलथे, ओ बगल वाले परोसी ला घला कथे, "चल न रे, जाबो," कथे। "कहाँ वो?" "अई उहिचे।" "कहाँ जाबो?" कथे। "अई तरिया के पार में ते रहिथस भोला, धोवा धोवा चाउर चढ़ावंव तोला, देबे वरदान मोला, शिव शंकर भोला, देबे वरदान मोला, शिव शंकर भोला। तरिया के पार में ते रहिथस भोला, धोवा धोवा चाउर चढ़ावंव तोला, देबे वरदान मोला, शिव शंकर भोला, देबे वरदान मोला, शिव शंकर भोला।" पूजा करे ल जाए बर जाथो बहिनी हो, एकर से मोला देखमरी नहीं हे, दुश्मनी नहीं हे वो, लेकिन मैं हमर गांव के बात बतात हंव। एसो सावन सम्मारी के आखिरी दिन के बात हे। हाँ, भारी लाइन लगे रहे वो। अउ सब जाथे कि नहीं, मैं कभू नहीं जांव, तेन महूं चल देंव। एक ठन नरियल ला धरे हंव, त उहां गेंव ना, त एक झन बहिनी 6 बजे के लाइन लगा रहे, अउ उहू कोन हे जानथो, वो भाई बहू के नता। अब हमर गांव तरिया पार के मंदिर नानचन हे वो, उहां एक एक झन बहिनी बइठ के पूजा कर सकथे। अब एक झन ला पूजा करत कतका टाइम लगथे? पशुपतिनाथ के उपास रहिबे त आधा घंटा लगथे। त मोला जाना रहे रामायण में, गुदुम, कच्चे कर गुदुम होथे, गांव के नाम हे गुदुम वो। त रहा तो फलाना घर के बड़का खड़े दई मास्टर हे, अइसे कहिके निकल नी जातिस वो, नी निकलिस। मैं नरियल ला धरे रहंव, तेला मोहाटी म मड़ा देंव, अउ कथों जात हंव भोला, टाइम मिलही देख लेबे मोला केहेंव। त अउ बइठे रहे नी, पूजा सामग्री धर के बहिनी मन वो, ते मन आपस में काय गोठे, "अई हमू मन हर रे, हमरो घर के चूल्हा के राख नी निकले हे, गुड्डू बाबू बर चाहा नी बनान, लेकिन एला देख, जब ले आए तब ले अतेक पूजा करत हे, अतेक पूजा करत हे, ए भगवान शंकर ला जगा डरही वो, वो नौटंकी हे," कहा देख। अब अपन मन काय करे ल गे? उही बूता करे ला तुहू मन गे हे का? अउ तरिया के पार में बइठ के हम एक दूसरा के बारे में इतने चारी चुगली करबो, भगवान भोलेनाथ मिल जाही का? नहीं, ए रामायण का कहत हे? अरे मोहि कपट छल छिद्र न भावा, अउ निर्मल मन जन सो मोहि को पावा। जेकर मन पवित्र हे, जेकर मन निर्मल हे, उही भगवान ला पाथे। नी तुम्हरे असन बहिनी मन के मुंह ल हम तो सुनथन रे ददा, एक लोटा जल अउ सबो समस्या के। तोर मन में भरे हे छल, कतको चढ़ा ले जल, नहीं हो तोर समस्या के हल, भगवान कसम। हो जाही? हो जाही का कथे? नहीं होय नी। अरे मन चंगा त कठौती म गंगा रे भइया। हाँ। त माता पार्वती भोलेनाथ ला कथा पूछत रहे ना, तो कथा पूछते पूछते माता पार्वती के नजर भगवान भोलेनाथ के गला के ऊपर गिस। अब भोलेनाथ गला म काय पहिनथे? काय पहिनथे वो? हाँ? सांप के माला। अब एक ठन अउ माला पहिनथे। का माला पहिनथे जानथो? जइसे हमर बहिनी मन दू ठन माला नी पहिनथे वो, एक ठन गला कटारी तेला काय कथे गा? तुंहर घर बहू पहिने तेला का? डोरला कथे। अब अइसे ओरमे वाले वो पहिरथे, अतका चाकर, अइसे, ओला मंगलसूत्र कथे। नहीं वो? त भोलेनाथ घलो दू ठन सांप पहिनथे, एक ठन गला कटारी। सांप निकले हर बही हो, देखो न बाऊ। ए दे, अइसे फांय फांय करत रहिथे। त वो खड़ेच रहिथे, भोलेनाथ के नांग ह। 24 घंटा, एकर मतलब का होथे जानथो? एकर मतलब का होथे? काल। सर्प माने काल। काल ह मतलब 24 घंटा हमर आगू में खड़े हे। ये बात सबके जानकारी होना चाहिए। बहुत बड़े बात हे दाई हो। अउ दूसरा माला मुड़ी मुड़ी के। पार्वती कथे, दुनिया के आदमी फूल के माला पहिनथे, जेकर कर पइसा तेन सोना के चांदी के पहिनथे भोला, अउ ते कइसे अलकरहा यहाँ दे मुड़ी मुड़ी के माला पहिने बेढंगा। भोलेनाथ कथे, पार्वती, ते कथा सुनत हस त कथा म ध्यान रखना बा, ए माला मुंदी तोला का करना हे? लेकिन माई लोगन मन के स्वभाव हे, हे नी? कतको ज्ञानी हो जाए, अच्छा कोनो एक कल्ले कोनो नहीं, एक आध झन काकरो घर के बहू नवा लुगरा पहिर के रेंग दे भला लक्ष्मी करधन पहिर के, वो कथा सुनत रहिथे तेकर ध्यान भंग, "आई देख तो काकर घर के बहू हे, लक्ष्मी करधन पहिने बहिरी, इसने देवारी बर महूं लेवाहूं कहाथे।" ले देख, कथा कहाँ गे वो लक्ष्मी करधन। तब भोलेनाथ कथे, "तोला कथा से मतलब?" पार्वती कथे, "नहीं, नहीं, ये बताबे तभेच बनही।" तब भोलेनाथ कथे, "पार्वती, ये काकरो मुड़ी के माला नो हे, ये तोर मुड़ी के माला हे।" तब पार्वती कथे, "मैं जियत हंव, तेने पाय तोला नी बतात रहेंव," कथे। "ते कई घांव मरे अउ कई घांव पैदा होगे, अउ जब जब भी मरे ना पार्वती, मैं तोला बहुत प्रेम करथंव, तेकर सेती तोर मुड़ी ला काट के माला बना के अपन सीना से लगा के रखे हंव।" तब पार्वती कथे, "त ते कइसे नी मरे?" तब भोलेनाथ कथे, "मैं अमर कथा सुने हंव ना, तेकर सेती नी मरंव," कथे। तो पार्वती कथे, "ले तो भला, मैं तभी पार्वती हंव, एकर पहिली काकर घर जनम धर रहेंव, काकर बेटी रहेंव, काकर घरवाली रहेंव, काकर महतारी रहेंव?" तब भोलेनाथ कथे, "जानना चाहत हस त सुन," कथे। तो भोलेनाथ माता पार्वती ला ओकरे जन्म के कथा बताथे। आव आप सबके बीच में एक बेटी जन्म के कथा रखहूं, एक भजन के पश्चात। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। चेक, हेलो। बोलिए राजा रामचंद्र की। तो कहे जाथे बड़े बड़े गुणी ज्ञानी गुरुजन मन कथे कि कोनो जगह राम कथा होथे, शिव जी के कथा होथे या माता रानी के महिमा के गुणगान होथे, तो सबले पहिली कोन आथे? श्रोता बन के कोन आथे? हनुमान जी महाराज। चलो जोरदार ताली बजाओ। तो आओ ये मंच के माध्यम से। हेलो। आवव ये मंच के माध्यम से हनुमान जी ला नेवता देवन, और आप मन के भी साथ जरूरी हे भजन में, सबको मिल के गाना। तैयार हो? कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम। मेरे राम जी से कह देना, हो मेरे राम जी से कह देना। काबर कि प्रभु आपके भजन गावत हन, आपके महिमा के गुणगान करत हन, हमर संदेश ला प्रभु तक पहुंचा देहू, है ना? सबको मिलके एक साथ दोनों हाथ ऊपर कर लेंगे। जय जय श्री राम। कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, हो मेरे राम जी से कह देना, हो मेरे राम जी से कह देना, कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरे राम जी से कह देना जय सिया राम, मेरे राम जी से कह देना जय सिया राम। मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम, मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम, मेरे राम जी से कह देना जय सिया राम, मेरे राम जी से कह देना जय सिया राम। कि जो केसरी के लाल तुम हो, अपने भक्तों की जगाते तकदीर तुम हो। हर दुखिया का हाथ तुम लेते हो थाम, हर दुखिया का हाथ तुम लेते हो थाम। मेरे राम जी से कह देना कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम। मेरे राम जी से कह देना जय सिया राम, मेरे राम जी से कह देना जय सिया राम। मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम। श्री राधे। जय हो। और सभी नाम जप करेंगे मेरे साथ मिलकर। कैसे? दोनों हाथ ऐसे करके। वीर हनुमाना अति बलवाना, वीर राम नाम रटियो रे, हे प्रभु मन बसियो रे, राम नाम रसियो रे। क्या बात है, क्या बात है। ऐसे मिल के बढ़िया संगत करूं तो मजा आ जाए। सत्संग के मतलब ही यही है कि सत के साथ संगत करना है। चलो सब दोनों हाथ ऊपर। वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना, राम नाम रसियो रे, हे प्रभु मन बसियो रे, राम नाम रसियो रे, हे प्रभु मन बसियो रे। जय हो। महाबली महायोद्धा महासंत तुम हो, लाते सूखे हुए बागों में बसंत तुम हो। महाबली महायोद्धा महासंत तुम हो, लाते सूखे हुए बागों में बसंत तुम हो, लाते सूखे हुए बागों में बसंत तुम हो। और ये लाइन सभी सुने होंगे मेरे ख्याल से। तेरी भक्ति से आत्मा को, नहीं सुने हो? तेरी भक्ति से आत्मा को मिलता आराम। और जो सच्चे प्रेम से, सच्चे मन लगन से हनुमान जी का भक्ति करते हैं, उन्हीं को आराम मिलता है। कैसे? तेरी भक्ति से आत्मा को मिलता आराम, तेरी भक्ति से आत्मा को मिलता आराम। मेरे राम जी से कह देना जय सिया राम, मेरे राम जी से कह देना जय सिया राम। कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम। अपने राम जी से कह देना, अपने राम जी से कह देना जय सिया राम। बोलो जय सिया राम, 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 बोलो जय सिया राम। जय जय श्री राम। किन्नर नाग सिद्ध गंधर्व, बंधु समेत चले सुर सर्व। विष्णु बिरंचि महेश बिहाई, चलेउ सकल सुर साज बनाई। मानस प्रेमी सज्जना, भगवान भोलेनाथ और माता सती दोनों के बीच में कथा चलत रहा है। कथा सुनते सुनते अचानक माता सती के नजर ऊपर कोती गिस, आकाश मार्ग में। तो का देखथे? जतका भी यक्ष नाग किन्नर गंधर्व रहा है, सब नवा नवा कपड़ा गहना पहिन के, अपन अपन वाहन ला सजा करके, सबके सब अपन अपन घर वाले सन बइठ के उही डहर ले जावत रहा है। माता सती देखिस तो माता सती से रहे नहीं गिस। माता सती मन में विचार करथे, देख तो भगवान, एमन सब के सब कहाँ जावत हे? भोलेनाथ बइठे रहे तेकर तीर में आइस, अब भोलेनाथ ला पूछे बर लग गे, कथे, भोलेनाथ, एमन जतका नवा नवा कपड़ा गहना पहिन के जावत हे, एमन सब कहाँ जावत हे? भोलेनाथ कथे, "तें नी जानस वो?" सती कथे, "जानतेंव त तोला पूछतेंव, अंजरिया के ले गोठियाथस," कथे। तब भोलेनाथ कथे, "सती, ए मन जतका जावत हे ना, सब तोर मइके जावत हे, तोर दाई घर वो," कथे। सती कथे, "मोर मइके?" "आहा, तोर पिताजी महाराज दक्ष बहुत बड़े बृहस्पति यज्ञ के आयोजन करे हे। अब ये जतका जावत हे ना, सब ला यज्ञ में सम्मिलित होए खातिर बर नेवता मिले हे, इनविटेशन कार्ड मिले हे, तेकर सेती सब नेवता पाके तोर मइके जावत हे।" माता सती कथे, "देख तो भगवान, मोर पिताजी ला देख," कथे, "दुनिया भर ला नेवता दे हे, अतका बड़े यज्ञ करे हे, लेकिन मोला नेवता नहीं दे हे।" माता सती कथे, "कोई बात नहीं, मैं वो घर के बेटी हों, उहाँ पले हों, बढ़े हों, खेले हों, खाए हों, छोटे ले बड़े हों, पिता के घर में मोर पूरा पूरा अधिकार हे, मोला भी पिता के घर में यज्ञ में सम्मिलित होए बर जाना चाहिए।" अइसे सोच करके माता सती भगवान भोलेनाथ बइठे रहय तेल जाके आज्ञा मांगत हे का, "पिता भवन उत्सव परम, जौ प्रभु आयसु होई, तौ मैं जाऊं कृपा यतन, सादर देखन सोई।" ध्यान दो, माता सती हा अपन पति ला पूछत हे, काय पूछत हे? "स्वामी, तोर आज्ञा होतिस ना, तोर अनुमति होतिस, त महूं मइके चल देतेंव।" देखो, रामचरित मानस कथे बहिनी हो, घर में अगर पति देवता, पति भगवान मौजूद हे, त पत्नी के धर्म हे कि कोनो डहार जाए से पहिली पति भगवान ला एक भाखा जरूर पूछ लेना चाहिए। ए रामायण कहत हे, तुंहर मन के का विचार हे, आमदानी वाले मन के? नहीं, पूछना चाहिए त नहीं पूछना चाहिए, कथों? पूछना चाहिए ना। हाँ, काबर रामायण में लिखे बहिनी हो, नारी मन बर एके ठन धर्म हे, एक ही धर्म एक व्रत नेमा, अउ काय वचन मन पति पद प्रेमा। नारी बर पति ही परमेश्वर, पति ही भगवान और पति ही सब कुछ है। अउ शिव महापुराण के कथा सुनथो, हाथ उठा त कोन कोन सुनथो वो? तुंहर डहर नी चले वो? हमर डहर नी, भले साग ह जर जाए, भात ह गिल्ला हो जाए, लेकिन टीवी में कोनो प्रदीप मिश्रा आगे नी, ओकर ले हाले नहीं, डोले नहीं गऊ। त ते उहाँ चिचियावत रह, "पानी दे न वो, चाय दे न वो, रह ले ले," अइसे कथे। ये कथा सुन ले ले तभे दुहूं कथे। त शिव महापुराण में बताए हे, का बताए हे जानथो? जेन नारी ह पति ल परमेश्वर जान के, पति ल भगवान जान के, पति के सेवा बजाथे, पति के कहना मानथे, पति के अनुसार चलथे ना, ओ नारी ला कोनो मंदिर, देवालय, शिवालय, कोनो फोटो के आगू म दिया अगरबत्ती घुमाए के जरूरत नहीं है। ओ नारी ह पति के सेवा करके भक्ति अउ मुक्ति ल प्राप्त कर सकत हे। अब तुमन कहू, बहिनी मन, का रामायण में हमरेच मन बर धरम हे गा? पत्नीच मन के, ए पति मन के कोई धरम नहीं हे, इकर मन के कोई धरम नहीं हे, इकरो मन के धरम हे दाई हो। पति कोन ल कथे? जेन पत्नी के पत ल राखे, पत माने पत्नी की इज्जत करे, पत्नी के मान सम्मान करे, पत्नी के हर इच्छा ल पूर्ण करे, तेकर नाम हे पति। मतलब पत्नी के बात ल पतियाए, तेने पति आय वो, अउ नी पतियाए, तेन का पति आय? वो पति आय? नी पतियाए, तेन कोई पति नो हे। मतलब पति और पत्नी के बीच में भगवान शंकर ला विश्वास और माता पार्वती ला श्रद्धा के प्रतीक हे। मतलब पत्नी ला पति के बात में विश्वास होना चाहिए और पति ला पत्नी के प्रति श्रद्धा के भाव होना चाहिए। लेकिन पहिली दाई मन ला रहय विश्वास, अब पढ़े लिखे भाई बहिनी मन ला नहीं हे विश्वास। अब बिहाव होत हे मन ला विश्वास हे, काबर नहीं हे जानथो? ए दे, मोर डाहर देखहू त समझ में आही। ए दे उहे हे, ए दे। ये सुतई हवौ। तब ले विश्वास कम हो गे। हे नी? वह रही खैरागढ़ में, अब वह आ गे सिंगार घाट करके लबारी मारथे। हे नी? अब मान लो पति कोनो 5 बजे काम ले लौटत खैरागढ़ ले, एक आध दिन बपरा ल कोनो कहीं काम से 6 बज गे, त आज के पत्नी ना एक गिलास पानी देना छोड़ दे हे, डायरेक्ट जाके ओकर मुंह सूंघत, जमा के आगे का रे धरमपुरा वाले, हे नी? विश्वासे नहीं हे ना। हाँ, 9 बजे ताने हो मन सूंघत हे, सूरज छाप ला चपक डरिस का रे, अइसे कहिके, हे नी? लेकिन देखो दाई हो, दू चक्का वाले गाड़ी देखे हो नी? एक चक्का वाले गाड़ी देखे हो? नहीं देखे हो ना? दू चक्का गाड़ी मतलब दूनों चक्का बरोबर हे ना, त गाड़ी बरोबर रास्ता में चलथे। अब एक ठन छोटे कोनो एक ठन बड़े हे, त ओह अप्पर डिप्पर होत रहिथे। मतलब समझ जाओ, पति पत्नी के बीच में रोज खतबीत खतबीत चलत हे, हे नी? त निवेदन दाई हो, ए रामचरित मानस कथे। और एक बात और निवेदन करों, हमर दीदी मन बइठे तेकर सेती, हे ना? बेटी, बहिनी और महतारी, ये तीन झन ला हमेशा अनुशासन में रहना चाहिए, काकरो नियंत्रण में रहना चाहिए, काकरो संरक्षण में रहना चाहिए, काकरो कंट्रोल में रहना चाहिए, तभे समाज में शोभा पाथे। कइसे ढंग ले? जब बेटी के बिहाव नहीं होय त बेटी काकर संरक्षण में रहिथे? माता पिता के। बिना दाई ददा ल पूछे बिना वो बेटी अपन सहेली घर नहीं जान सके। अउ उही कोनो बड़े होगे त घर में कोनो जौंजर के भाई हे त अपन भाई ल पूछे बिना कहूँ डहर नहीं जाय। अउ उही कोनो बिहाव होके ससुराल आगे त अपन घर वाला ल पूछे बिना कहूँ डहर नहीं जाय। अउ उही कोनो सियान होगे त, बेटा बहू वाले होगे त, अपन बेटा बहू ल पूछे बिना अपन बेटी घर नहीं जाय। अउ बिना पूछे चल दिही त बेटी घर ले 3 दिन बाद लौट के आही नहीं, एक लोटा पानी नहीं दे, "झन डोकरी, कोन ला पूछ के गे हस?" अइसे कही, है नहीं? त ये बेटी बहिनी महतारी मन काकरो नियंत्रण में रहिथे, संरक्षण में रहिथे, तभे शोभा पाथे। अउ तीन झन ला हमेशा पर्दा के पाछू में रखना चाहिए भैया। तीन झन कोन कोन? संत मन बताए, पहला अन्न, दूसरा धन और तीसरा नारी। लुका के रखना चाहिए। धन ला कइसे? काकरो घर अड़बड़ अकले रुपया पैसा रहिथे, तेला कहाँ रखो दीदी मन ह? अइसे पर्रा म सुखो देथे, पछानी म टांग देथे वो, हमर घर अतेक कन हवे सोना चांदी रुपया पैसा कहिके। ओला भीतरौंधी कुरिया म आलमारी म रखथे। वइसने अन्न हे, अन्न ला कहाँ रखथे? कोठी म रखथे। अब एकाध झन कोनो लइका मन मुहाटी म बइठ के कटोरा म धर के बासी खात रहिथे, त सियान दाई मन का कथे? "तोर बर घर दुआर नियर गड़ेला, चल भीतरी कोती," अइसे कथे त नहीं कहे, है नी? अब अइसने नारी, तीन चीज ला पर्दा के पाछू म रखबे त शोभा पाथे। अइसने बात हे बहिनी हो, ए दे छुईखदान कर बीरू टोला होथे वो, बीरू टोला जानथो नहीं वो? कोन कोन देखे हो? हाथ उठा। हाँ, त उहिचे ना हमन 9 साल पहिली प्रतियोगिता रामायण में गे रहेन, सूर्पनखा प्रसंग मिले रहय। इही बात ला मैं रखत रहेंव कि बेटी बहिनी महतारी ला अनुशासन में रहना चाहिए। एक झन बहिनी कथा सुने बर आय रहय, खड़े होगे, वो पहिरे रहय जींस टॉप, अउ मोला कथे, "ए, ते बहुत गलत बात बोलत हस" किहिस। मैं पसीना पसीना हो गेंव, काय गलत बोल डरेंव? वो कथे, "देख, हम नारी के जात जनम धरेन, बेटी के जात जनम धरेन, त हम अनुशासन में रहिबो, हम पर्दा में रहिबो, अउ तुमन लड़का जात, बेटा जात बर कोई अनुशासन नहीं, एकदम बेलुज्जर फ्री। ये बहुत गलत बात हे।" मैं केहेंव, "तोला प्रणाम करत हंव," केहेंव, "सबले पहिली, लेकिन मोला एक बात बता," केहेंव। वो बहिनी पहिने रहय गला में एक ठन चैन, चैन माने जानथो नहीं दीदी मन ह? माला वो। हाँ, त मैं वो बहिनी ल पूछेंव, मोला बहिनी एक बात बता केहेंव, ए तेन गला म माला पहिने तेन ह बजरहा हे धुन सोना के? वो कथे, "का बात करथस? 12वीं फर्स्ट डिवीजन पास होत मोर पिताजी दे हे, 24 कैरेट एकदम गोल्ड ओरिजिनल हरे," कथे, "सोना के।" मैं केहेंव, "मोला एक बात बता," केहेंव, "मान लो ये सोना के माला ल तोला गला से निकाल के रखना हे, है नी? ये सोना के माला ला मान लो गला से निकाल के रखना हे, त का गली पार खूंटी ठेस के रो देथस का वो?" ये बात के जवाब पूरा आमदनी वाले बहिनी मन से चाहूं, बताओ दीदी, तुमन गला में सोना के माला पहिरे हो, है ना? अउ गला से अगर सोना के माला ल निकाल के रखना हे, तो का गली पार खोर में खूंटी ठेस के रो देथो दीदी हो? कहाँ राखथो वो? काबर वो? काबर अलमारी में रखथो? कोनो देखे मत, कोनो जाने मत, कोनो चोरी मत कर सके, काकरो नजर मत पड़े। त हमर बेटी बहिनी महतारी मन के कीमत ना, वो सोना से बढ़ के हे, है ना? अच्छा, कतका जोगासन से लगथे तुमन बताओ सोना ला? सोनार घर जाय रहिबे सोना ले बर, अतकीच बड़ रहिथे फुल्ली, ना वो? त ओला धरे बर सोनार दे रहिथे अतका बड़े डबिया, देथे त नहीं दे? खाल्हे ऊपर में लगे रहिथे मखमल के गदिया, ओकर बाद भीतरी में नानचन पोनी, अउ अतका बड़ अउ दे रहिथे मनी बैग कथे का वो, है नी? अउ लगात लगात तुमन चैन टूट जही राजेन, त दू तीन परत के काटा पीना लगा दे, है नी? ओकर बाद एक ठन वो अइसे देथे, देखात भाई तोर झोला ल गा, दुकान के प्रचार में देथे नी अइसे वो, श्री कन्नी ज्वेलर्स देवरी वाले सेठ के दुकान, बाजार में से अरोख रेंगबे, तब वो लायक बात, वो दइज में आहे, बेडरूम में हवे, आलमारी, तहू म तीन परत के लाकर हे ना, तेम ताला लगात लगात ओकर बाद चाबी कहाँ रख जानथो? वो सूतथे तेकर गद्दा खाल्हे में, अइसे अतका जोगासन से रखथे। काबर? कोनो देखे मत, कोनो जाने मत, कोनो चोरी मत कर सके। त बेटी मन के कीमत ना वो सोना से बढ़ के हे। एकर सेती कथे, मुसीबत में शरीफों की शराफत कम नहीं होती। ध्यान चाहूंगा, मुसीबत में शरीफों की शराफत कम नहीं होती, लाख टुकड़े कर लो, सोने की कीमत कम नहीं होती, सोने की कीमत कम नहीं होती। अउ बेटा मन काय जानथो? बेटा मन ह, एमन तो लोहा के बटे हो। लोहा दुकान वाले ल देखे हो? अपन लोहा ल उसने रखथे का तिजोरी में? बहिरी परे घाम खाथे, पानी खाथे, धूरा खाथे, लेवइया मन वहाँ चढ़ चढ़ के, मच मच के देखथे। है नी? अउ बेटी मन ह, बेटी मन कइसना हो जानथो? बेटी मन ह, कोनो कवि बड़ा सुंदर भाव देथे बेटी मन बर का, अरे ओस की बूंद सी होती है बेटियां, ओस की बूंद सी होती है बेटियां, स्पर्श खुरदुरा हो तो रोती है बेटियां। अरे किसी बात में कम नहीं है बेटी, अरे किसी भी बात में कम नहीं है बेटी, अगर हीरे हैं बेटे तो मोतियां हैं बेटियां, मोतियां हैं बेटियां। तुंहर कीमत मोती से बढ़ के हे बहिनी हो, एकर सेती सहेज के रखना पड़थे। अउ तुमन सही सलामत हो ना, त उही घर में राखी पुन्नी में भाई के कलाई में राखी बंधथे। जेन घर में बहिनी सुरक्षित हे, बेटी सुरक्षित हे, उही घर में भाई दूज के त्योहार होथे। एकरे सेती कहिथे घला का, अरे हल्दी माहुर और मेहंदी का श्रृंगार नहीं होता, भाई दूज और रक्षाबंधन का त्योहार नहीं होता। रह जाते हैं वो घर सूने आंगन बनकर, रह जाते हैं वो घर सूने आंगन बनकर, जिस घर में बेटियों का अवतार नहीं होता, जिस घर में बेटियों का अवतार नहीं होता। एकर सेती बेटी मन ला कंट्रोल में करो। काबर रामायण में लिखे हे, मैं नी कहत हों बना के, गोसाई जी लिख दे हे, जिमि स्वतंत्र भय बिगड़ही नारी, अउ अति विशिष्ट भय फूटही क्यारी। जइसे सावन भादो में किसान मन ह अपन खेत के मेड़ ल एकदम पेरा पेरा सिम ठांस के बांधे रहिथे नी, अउ कोनो बंधानी कमजोर हे त जादा पानी गिरथे त भंगेल के दूसर के डोली में चल देथे ना भइया। वइसने बेटी बहिनी महतारी स्वतंत्र हे, ओकर ऊपर काकरो कब्जा नइ हे, नियंत्रण नइ हे, तो संसार में बेटी बहिनी महतारी के बिगड़त देरी नइ हे। एकर सेती निवेदन करो, बेटी बचाओ, बेटी पढ़ेगी, विकास गढ़ेगी, है नी? बेटी ल पढ़ाओ भइया, लेकिन पढ़ई के साथ साथ बेटी ल ना धन दो, गाड़ी दो, मोटर दो, कार दो, अउ अतका दे के बाद बेटी ला संस्कार दो, बेटी ला संस्कार दो। तो आज माता पार्वती ला, सती ला भोलेनाथ ह समझाथे, अउ का समझावत हे, आओ भजन के बाद गोठियाबो। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। Check, hello. सरग ले उतर गे गंगा जल धारा, गंगा जल धारा, गंगा जल धारा। अमृत रस पी ले राम नाम के प्याला, अमृत रस पी ले राम नाम के प्याला। हीरा मोती के खजाना, तन ला पाके ते दीवाना, भीख मांगे रे। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। तो जेन जेन मन ला प्रभु जी से प्रेम हे, प्रीत हे, ओकरे मन से निवेदन, दोनों हाथ ऊपर करके जय जय सिया राम, और दोनों हाथ से मीठा मीठा ताली के साथ भजन के आनंद लेना है। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे। कोयली कुहुके मैना बोले, पड़की अउ परेवना झूमे, गीत गाथे रे। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे ओ, प्रभु राम संग प्रीत लागे ना। जय हो। रामचंद्र की जय हो। सरग ले उतर गे गंगा जल धारा, गंगा जल धारा, गंगा जल धारा। सरग ले उतर गे गंगा जल धारा, गंगा जल धारा, गंगा जल धारा। अमृत रस पी ले राम नाम के प्याला, अमृत रस पी ले राम नाम के प्याला। हीरा मोती के खजाना, तन ला पाके तैं दीवाना। हीरा मोती के खजाना, तन ला पाके तैं दीवाना, भीख मांगे रे। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। जय हो। तन मन हरियाले आमा कस डारा, आमा कस डारा, आमा कस डारा। तन मन हरियाले आमा कस डारा, आमा कस डारा, आमा कस डारा। जिनगी संगीत बना ले जग में प्यारा, जिनगी संगीत बना ले जग में प्यारा। जिनगी के सफर म संगी, जस मया के भाखा बोले। जिनगी के सफर म संगी, जस मया के भाखा बोले, गीत गा ले रे। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे रे, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे हो, प्रभु राम संग प्रीत लागे ना। हरि नाम गजब नीक लागे वो, प्रभु राम संग प्रीत लागे ना। भरत प्रिय रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, माता सती मइके जाहूं कहिके पूछथे त भोलेनाथ माता सती ल कहिथे का? कहेउ नीक मोरे मन भावा, अउ यह अनुचित नहीं नेवत पठावा। अरे जउ बिना बोले जाहु भवानी, रहे न शील स्नेह सनमानी। भोलेनाथ कथे मइके जाहूं कथस बने बात हे, लेकिन तोर पिताजी सब ला नेवता दे हे, हमला नेवता नहीं दे हे। अउ बिना नेवता के जाहूं कथस, ए बात मोला जचात नहीं हे। भोलेनाथ कथे, बिना नेवता के जाबे न सती, उहां तोला कोनो बइठ नहीं कहे वो, एक लोटा पानी बर नहीं पूछे, मोर कहना ल मान जा बाई, अउ इहिचे कैलाश में रहि जा। त माता सती कथे, मैं काबर नहीं जाहूं, वो मोर ददा घर हे कथे। त भगवान भोलेनाथ कथे, मैं कब केहेंव, बेटी के अधिकार पिता के घर में नहीं हे, जतका अधिकार बेटा के हे ना, ओतके अधिकार बेटी के घला हे। लेकिन भोलेनाथ कथे, चार जगह, चार के घर में बिना निमंत्रण के नहीं जाना चाहिए। रामायण में लिखे, साफ साफ ध्यान दूहू का, यद्यपि मित्र प्रभु पितु गेह, जाई बिन बुलाए न संदेह। अरे तदपि विरोध मान जहाँ कोई, अउ तहाँ गए कल्याण न होई। पहला जगह बताइस मित्र के घर में। मित्र माने जानथो नहीं दीदी मन, वो गंगा जल, भोजली, जंवारा, महाप्रसाद, चाहे कतको करीबी मित्र रहय। अउ मितान के घर में ना बर बिहाव, छट्ठी, बरही, यज्ञ, हुमन के काम होथे, अउ मितान ह तोला नेवता नहीं पठो हे, त मितान के घर में भी जाना नहीं चाहिए। अउ दूसरा जगह बताइस पिता के घर में, जइसे तुमन ससुरार आ गे हो, अउ तुम्हर पिताजी के घर में ना कुछ होथे, सुख सोहर के काम, छट्ठी, बरही, यज्ञ, हुमन, अउ पिता के घर ले नेवता नहीं आय, तो पिता के घर में भी जाना नहीं चाहिए। अउ तीसरा जगह बताइस गुरु के घर, अउ चौथा जगह बताइस बड़े आदमी घर। अउ बड़े आदमी घर तो ना बिना नेवता के भूल के नहीं जाना चाहिए। काबर बताओं, ए घटना हमर मन संग घटे हे, एकदम सत्य घटना बतावत हों। पिछले साल के बात हे, हमर गांव में एक झन डॉक्टर हे, ओकर नाम नहीं बतावों, नहीं जाके बता दूँ, तोर खलिंदरी करत रहिस आमदनी में कहिके। मोर संग झगरा मता दिही काली गऊ। अपन बेटा के बिहाव करिस, हमन ला नेवता दिस, अउ एहे सिस्टम रखे रहय, वो आजकल उड़े तेला काय कथे वो, मोर नाम नहीं आय। बफेलो सिस्टम, बफर सिस्टम कथे का, हेर हेर के खाय वाले। हमन ला नेवता दिस रमायन वाले ला, त हमर गांव के एक झन नाऊ ठाकुर, राजन जानथे, ओला अच्छा जानथे, है नी? ओला नेवता नहीं दिस। त वो कथे, हमर गांव पहली बार बिहाव होत भैया, अच्छा पार्टी रखे हे, हेर हेर के खाय वाले, त चल ना, महूं तुम्हर संग में चल दूं। काबर हंसा संग में बगुला घलो तर जाहूं कहिके। हम केहेन चल। अब गेन बहिनी, त घर वाले मन ह उसने मुहाटी में खड़े थे, आइए, आइए, welcome, welcome, स्वागत है, अइसे कहिके कहे बर वो बाई बाबा। अब हमन गेन अउ प्लेट ला धरे, एक ठन रसगुल्ला निकालत रहय, अब वो बापरा सलादे करके रहय। बस घर वाले के नजर परिस, ओकर डेना ल धरिस वो, अउ उसने पर्दा के पाछू में लेगिस, अउ कथे, "कस रे नाऊ," कथे, उसने किहिस ओला, हैं? ओकर दाढ़ी ओकर में छूथत रहे, छूतहा, तोर कोन नेवता दे, चल निकल। अइसे किहिस, तेला हमर बेंजो वाले सुन डरिस। कथे, "भैया, यहाँ तो नाऊ को एकदम बेइज्जती होवत हे।" त हम केहेन प्लेट ल उही कर मड़ा देन, अउ हम केहेन रामायण में गोसाई जी लिखे त एकदम सत्य बात लिखे हे, है नी? बड़े आदमी घर में बर बिहाव छट्ठी बरही होथे, अउ नेवता नहीं दे तो घर में जाना नहीं चाहिए, है नी? एकर सेती कथे, ओ काली जुवार कथा म बताइस नी नंद कुमार गुरु जी ह, भगवान कन्हैया दुर्योधन घर गिस, 56 प्रकार के भोजन बनिस, लेकिन दुर्योधन के मन में प्रेम नहीं, त भगवान कन्हैया ओकर घर भोजन ग्रहण करिस का? अरे जिनके मन में प्रेम न हो, अरे जिनके मन में प्रेम न हो, उसके घर जाना ना चाहिए। और भोजन कितना स्वादिष्ट बने, लेकिन कुत्ते के समान भोजन खाना ना चाहिए। ये शास्त्र में वर्णित है। और एक बात अउ किहिस गोसाई जी, आवत ही हर्षै नहीं, आवत ही हर्षै नहीं, नैनन नहीं सनेह, और तुलसी तहाँ न जाइए, कंचन बरसै मेघ। ते बगल वाले पड़ोसी घर गेस भैया, है नी? अब बगल वाले पड़ोसी आवत देख के ओकर चेहरा में हंसी नहीं है, आँखी में प्रेम के भाव नहीं है, त ओकर घर सोना चांदी हीरा मोती के भी बरसात होत होही, त ओकर घर में जाना नहीं चाहिए। भोलेनाथ नाना प्रकार के उदिम लगा करके अपन पत्नी ल समझावत हे, सती ल वो, अइसे मान जही, तइसे मान जही। भांति अनेक शंभु समझावा, अउ भावी बस न ज्ञान उर आवा। लेकिन माता सती भोलेनाथ के कहना ला नहीं मानत हे। अउ सही बात हे भैया हो, संसार में सब ला समझा डरहू जी, लेकिन दू झन ला समझाना बहुत कठिन हे कथे। अउ दू झन कोन कोन जानथो? पहली नंबर में घर के दाई अउ दूसर नंबर में घर के बाई। तुमन समझ गे बहिनी, गुर्री गुर्री मत देखो। जेमन खटिया में सुते रामायण चलत हे, ते सुने ल नहीं आहे। ते मन ला कोन समझाही? समझा डरहू तुमन? हैं? देख, भोलेनाथ ला का कथे, जगत गुरु। दुनिया ल समझा डरिस, दुनिया ल ज्ञान बांट डरिस, लेकिन अपन घर वाली नहीं समझात हे। एकरे सेती कथे, शिव सती कथा मजेदार हे, देखो रे भैया दिया तरी कइसे अंधियार हे। दिया बरथे ना, त दुरिहा ल प्रकाश देथे दीदी हो, लेकिन खाल्हे म जाके देखबे त अंधियार। वइसने भोलेनाथ दुनिया ल समझा डरिस, लेकिन अपन घर वाली नहीं समझात हे। होथे ना वो एक आध झन, जेकर गांव बस्ती में चलथे नहीं, तेकर बाई के आगू में नहीं चले। हाँ, एक सत्य घटना बतात हों, हमर एक झन मित्र हे भानु प्रतापपुर में, अच्छा बड़े बड़े मेछा वाले हे, जे एकदम फलाना वो टीआई, टीआई माने थानादार, है नी? त हमन भानु प्रतापपुर तीन पइत ले लगातार रामायण में गेन, अउ धोखा से पहला आ गेन। नहीं समझे बात? त वो हमर फैन हो गे। त मोर सन मितान बदिस, त कथे, "ले मितान, रामायण में आथस ते एकाध दिन, इहाँ ले गुजरथस त कभू निंगे का चाहा पानी।" त पिछले साल हमन कोदा गांव गेन हनुमान जयंती में रामायण पढ़े ला। त मैं कथों, "चल ना कहीं के, त घंटी आई मितान हे, अड़बड़ बलाथे कि चल दे।" त गेन ना, बिना फोन करे गेन, 5 बजे गेन संझौती। गेन त का देखथन, वो टीआई हे। अतका दूरिहा डाहनी डाहनी वाले चड्डा ल पहिरे रहय। अउ पंडरी के सैंडल पहिरे रहय गऊ। अउ भियां म बइठे रहय, अउ गोड़ में चपके रहय काला, हंसिया ल वो। अउ झूल झूल के, झूल झूल के से कल्याणी भांटा ल पउलत रहय। मजेदार बात, वो खाल्हे में बइठ के भांटा पउलत हे, ओकर घरवाली कुर्सी में बइठ के टी टेबल में गोड़ ल लमा के से पेपर पढ़त रहय। अब हमला देखिस नी, अकबका गे, धकल धकल लुंगी मुंगी खोजे। मैं कहूं, "रहन दे, इही तोर असलियत हे," केहेंव। हैं? जेला देख के भानुप्रतापपुर कांपत हे, फलाना टीआई आत हे कथे ता, अउ तेन ह अपन घरवाली के आगू में बइठ के भियां म भांटा पउलत, तेकर कतेक इज्जत रही? हैं? त वइसने भोलेनाथ के हो गे। हैं? दुनिया ल समझा रहिस, लेकिन अपन पत्नी ल नहीं समझात हे। अच्छा, एक बात अउ, माता सती भोलेनाथ के घरवाली हे। अच्छा, एला अइसे समझो, जइसे मैं मास्टर हों, त मोर घरवाली ल का कहू तुमन? वो पांचवी फेल हे गऊ, अउ मास्टरिन कहिबे त नहीं कहा, डॉक्टर हे, तेकर बाई ल का कहू? भले हाथ नरी ल टमड़े ल झन आय, लेकिन एमबीबीएस के उपाधि मिल जाथे, डॉक्टरी कथे त नहीं कहा। त भोलेनाथ जगत गुरु हे, त ओकर पत्नी का होगे? जगत के गुरुआइन होगे नहीं? त माता सती काखर बेटी हे? ध्यान दू, दक्ष के बेटी हे। अउ दक्ष माने जेन अपन आप ला होशियार समझे, अपन आप ला ज्ञानी समझे, अपन आगू म दुनिया के आदमी निरा मूर्ख, कम बुद्धि वाले समझे, ओला कथे दक्ष। तेकर सेती तुंहर जइसे सियान मन छत्तीसगढ़ी म कहिथे वो, का जइसन जइसन घर दुवार तिसन तिसन फइरका, अउ जिसन जिसन दाई ददा तिसन तिसन लइका। माने माता पिता के गुण ह संतान में आ जाथे। तभे त कोनो लइका ल देख के नहीं कथो, दूरा से अपन ममा दाई के मुंह धर के आगे रोगही वो, अइसे कहिके, है नी? एकर नाक, एकर अजज बबा कस हे वो। हाँ, एकर बोली त बिल्कुल एकर ममच कस हे, काका डहन के कोन जन कहाथे। मतलब, माता पिता के गुण संतान में आथे। साइंस पढ़इया स्टूडेंट मन ल पूछबे, ये जेनेटिक गुण हे, है नी? तो माता सती माने दक्ष के गुण ह कामे आगे? सती में अभिमान, तेकर सेती माता सती भोलेनाथ के कहना ला नहीं मानत हे। जब भोले बाबा समझा समझा के थक गे, तब भोलेनाथ कथे, "जाबेच वो?" "हाँ, हम जाबो, कहीं हो जाए, हमर दाई घर हे।" तब भोलेनाथ कथे का, कहि देखा हर जतन बहु, अरे रही न दक्ष कुमारी, और दिए मुख्य गण संग तब, और विदा किन्न त्रिपुरारी। सियावर रामचंद्र की। जब सती नहीं मानी, तब दू झन गण ला बोले, कथे, "रे, ए डहरा।" कथे, "काय प्रभु?" "ए सती मइके जाहूं कि मुरधुनी कर दे, मोर कहना नहीं मानत हे, जाओ एकर संग में रहू।" दूनों झन ला समझाइस अउ विदा कर दिस। अब माता सती दूनों गण ला लेके कहाँ जात हे? मइके। तब गोस्वामी जी माता सती के नाम ला बदल दिस बहिनी। का लिखथे जानथो? रही न दक्ष कुमारी। अच्छा, कुमारी कोन ला कथे वो? का कथे? कुमारी। त सती कुमारी दूनों शादीशुदा हे, शादीशुदा हे नी? त कइसे ओकर नाम ला कुमारी लिखथे वो? अब ओकर ददा के साथ जोड़ के दे दे। अच्छा, एला अइसे समझन, बेटी मन के बिहाव नहीं हो रहा त बेटी मन के आधार कार्ड अउ सर्टिफिकेट में काखर नाम जुड़े थे? पिता के। अउ शादी होथे तहन पिता के नाम कट गे, तहन काकर नाम जुड़ गे? पति के। एक बार पति जुड़ गे मतलब जुड़ गे। त सती के कइसे हो गे कथों? पिता से कट गे, पति के जुड़ गे, पति के कट गे, फेर पिता कट गे, त वइसने वो मतदाता सूची का जोड़त घटात रही वो रात दिन। हैं? भला बताओ। अच्छा, बेटी मन के बिहाव होय नहीं होय त नाम के आगू म कुमारी, अउ बिहाव होगे त कुमारी कट जथे, अउ नाम के आगू म का जुड़ जथे? श्रीमती। तुहिच मन ला कथे श्रीमती वो, इही प्लाट के मन ला कथे। ए प्लाट के मन ला कभू कहा सुने हो श्रीमता? ए मन ला काबर नहीं कहे? ए मन श्रीमान वाले, ए मन काय? श्रीमान। अच्छा, श्रीमती के मतलब का होथे जानथो? श्री माने लक्ष्मी अउ मती माने बुद्धि। मतलब माता मन के पास लक्ष्मी अउ बुद्धि रहिथे, कम पइसा म घर ला कइसे चलाना हे। अउ ये मन श्रीमान वाले, है नी? अच्छा, सारा के बिहाव होथे, भांटो ल ढेड़हा बना हे, नहीं बा? अब बरात रेंगे के जन भांटो के व्यवस्था नहीं होइस हे, दतका के भांटो पेरात डहन जाके रिसा जथे। तभे गाना गाय बेहतर राम हे वो। काबर रिसा गे दमांद बाबू दुलेरू, काबर रिसा गे दमांद बाबू दुलेरू, दमांद बाबू दुलेरू, दमांद बाबू दुलेरू, दमांद बाबू। काबर रिसा गे दमांद बाबू दुलेरू, काबर रिसा गे दमांद बाबू दुलेरू। त काबर रिसा चलथे जानबे? एखर बर। त ये मान। अच्छा, एक निवेदन करों, नाम वाले बात आगे त मोला सुरता आवत हे, है नी? दुनिया में नाम बड़े या काम बड़े, एक ठन बताहू भाई। कइसे वो? नाम। त नाम ह कब बड़े होही? जब हमर काम अच्छा होही, तब दुनिया में नाम होही भैया। अउ काम अच्छा नहीं, दुनिया में नाम होही? बदनाम होबे। एकर सेती कथे का, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा रखो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी तो सभी जीते हैं, ध्यान चाहूंगा, यहाँ जिंदगी तो सभी जीते हैं, इस जिंदगी को ऐसा जियो कि मिसाल बन जाए, है ना? हम ये दुनिया में नइ हन ना, त दुनिया ले जाए के बाद तीन पीढ़ी हमला याद रखे। एक झन रिहिस गा फलाना आमदनी, ओकर जइसे आज तक नइ होय। अइसे काम करना हे भइया, है ना? अच्छा, नाम वाले बात आगे त मोला सुरता आवत हो। हाँ, वो आखिरी वाले ल देखत हो, पेट बजात तेला। बने देखो न बाबू, वहाँ दे वाले मन ला कथों बाबू, पाछू वाले मन ला। प्रणाम कर दो गा सोनू भाई। एकर नाम कतका बढ़िया हे, सोनू। हाँ, कोन गांव के जानथो? पुरदा। त अब एहनी, एकर नाम बढ़िया हे, नाम वाले बात आत त बतात भाई, ध्यान दू। एकर गांव जाके नहीं, ए सोनू घर कते करे के पूछबे नहीं, आदमी त आदमी बाड़ी बछरू नहीं बताय। काबर? एकर गांव में सोनू के नाम से थोड़े जानथे, ठन ठन पाल के नाम से जानथे वो। हाँ, अब ये काबर ठन ठन पाल परिस जानथो? ये अभी बजकरी थोरे बहिनी, ननपन के। देख, जब 5 साल के रहय ना त कइसे करे, ये छोटे रहय त एक ठन स्टील थारी ल धरे, एक ठन दतोन कड़ी ल धरे, अउ इकर घर काकी पानी जातिस नी, त पाछू पाछू ठन ठन ठन, घुरवा डहर कचरा फेंके ल जातिस त ठन ठन ठन, जेती जातिस ठन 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 ठन। त वो दिन ले गांव देहात में वो डोकरी दाई काकी के नता, भौजी के नता मन नाम लेत नी बने, त बढ़ोना नाम बढ़ा देथे। त ये ठन ठन करथे रे कि एकर नाम ठन ठन पाल। हाँ, अबे बड़े होइस, एकर बिहाव होइस, बिहाव होइस त इकर घर बहू आइस, अउ नवा नवा आथे ते मन अतका ढांकथे, ये दे, है नी? अइसे बहू, ये नारी मन के मर्यादा हे कथों, है नी? ये बात में नहीं जांव। त ये इकर घर बड़े भौजी सन पानी गे रहय, नवा नवा रहय त वो, त अउ माई लोगिन मन आ रहय, त एक झन काकी सास के नता घलो गे रहय, ओकर मुंह निकल गे, ये दे नवा नवा मुड़ी ढांके ते काकर घर के वो, त इकर घर बड़े भौजी चले मुंह ताय, फट फट निकल गे, ये ह त हमर घर ठन ठन पाल घर के देरानी ताय वो, अइसे कहिके। अब बोला ओकर बाई सुन रही, ठन ठन पाल, मांगी जोरी त बने सोनू सरप्राइज पार्टी मिला हे, यहाँ का ठन ठन पाल हे। अब बात गे रात गे भुला गे। अब इसने धान लुए के महीना हे, अउ धान लुए जाथे तब बहिनी मन मंझन कन बासी खाथे ना, त साग बाटी के बांटा होथे, होथे त नहीं होय तुम्हर गांव में? नहीं होय आपके मन हा। फलाना घर के सुकसा भाजी ल खा, पेट पीरा मर गे बइरी, याद यहाँ गया सिंगार घाट बइगा कर तीन जुआर ले कहा, है नी? त एक झन काकी सास के नता गे रहय वो, हाँ बोले ओकर मुंह ल निकल गे, आई का साग ला हंसिया, ठन ठन पाल घर के देवस नहीं कहिके। अब बोला ओकर बाई सुन ली, ओकर दिमाग खराब हो गे, बासी ल खेते में पटक दिस, हंसिया ल फेंक दिस, अउ घर में आ गे, मुंह फूल गे। खेत डाल ले त कथे, का नाम हे? का नाम हे कथे? ए, प्रियांशी, अइसे कथे। कइसे दिया बत्ती नी बारे हस वो? एक गिलास पानी दे। घर के पीनी पी ले। अइसे कितन समझ गे, घर के लक्ष्मी रिसा गे। त का हो गे बताबे त? अउ का होही हमला? दुनिया में तोर दाई ददा ल नाव नी मिले हे। कुआं, बौली, तरिया, नंदिया, कुआं, खेत खार में हमला ठन ठन पाल के बाई, ठन ठन पाल के बाई कहिके चिढ़ाथे। ये तोर नाम ला बदल, नित मोला बदल कहिके एखर बर बदल गे रहय वो। हाँ। भारी समझाइस, अरे मोर तो बने नाम हे वो सोनू, अइसे कहिके। त वो कथे, नहीं, नहीं, ये तोर नाम ला बदलबे तभे तोर घर रहूं, अन्यथा मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहना, अइसे कथे। त शंकर भगवान जइसे यहू हार गे समझा समझा बाई ला। रात के 10 बजे तक कुटकुट ले झगरा होइस, वो दिन कुछ नहीं, लांघन सूत गे। त बिहने कर होइस तन कथे, ले बाई, एक ठन पेन कापी धर के निकलबे, अउ बिहने फजर नाम खोज के आबे, जे नाम ल ते खोज के आबे, उही नाम ल आज के बाद रख लूहूं। त एकर बाई हे ना, बिहने ल नाम खोजे निकलत रहय, गांव निकलत रहय, त इसने में ना एक झन माई लोगिन झउहा ल धर के गोबर बिनत रहय वो। त ओकर तीर में गिस, कथे, "ए दीदी," कथे, "काय बहिनी, तोर का नाम हे?" "मोर नाम ला पूछे, मोर नाम राजकुमारी हे," कथे। "आय, नाम हे राजकुमारी, अउ गोबर बिनत हे, त राजकुमारी गोबर बिनही दीदी, धुन महल में राज करही वो।" अरे नाम के हिसाब से एकर काम नहीं हे कथे। अब एक ठन गांव गिस, एक झन आदमी खतम हो गे रहय, ओला मरघट्टी कोती लेगत रहय, एक झन आदमी पछुवा रहय, तेला कथे, "ए भइया, रुक, रुक, रुक।" कथे, "काय बहिनी?" "ए मरे हे तेकर का नाम हे?" "एकर नाम ला पूछे, एकर नाम अमरपाल हे।" हाँ, नाम हे अमर, अउ का हो गे वो? मर गे। त अमर रही तेन मरही का? यहू ठीक नइ हे कथे। अब वो गांव के किसने में ना, एक झन आदमी चिरहा कपड़ा ल पहिर के कटोरा ल धर के भीख मांगत रहे, "मिले दाई, मिले माई" कहिके। तब ओखर तीर में गिस तब कथे, "ए भइया," कथे, "काय? तोर का नाम हे?" वो मार कालहा ल ऊंचा करिस अउ कथे, "मोर नाम ला पूछे, मोर नाम धनपाल हे।" अइसे कथे, "हाँ, नाम हे धनपाल।" अउ काय करत हे? भीख मांगत हे, तो धनपाल भीख मांगही? एकर बाई समझ में आगे, दुनिया में नाम नहीं भइया, काम होना चाहिए। वापस रिटर्न आइस, घर के दुवारी में बइठे रहिथे, "आ ले रे प्रियांशी" कहिके। गिस, गिस, अब एकर पांव तरी गिर गे, अउ कहे लगिस का, "राखी ले न भइया मोला, राखी ले न हो, राखी ले न भइया मोला, राखी ले न।" त आगे तो, त ओखर तो पानी मार गे रहे। आगेन, अइसे कथे दिल लगा। त खोजे, खोजेन कथे। त काला खोजे बताबे त, त एखर बाई ल बतात हे दिन भर के खोजे नाम ला। का का? ध्यान से सुनहू। राजकुमारी गोबर बिने, राजकुमारी गोबर बिने मर गे अमरपाल, भीख मांगे धनपाल, तब बने रहे मोर ठन ठन पाल कथे। इही बने रहा कथे ठन ठन ले। तब भइया दुनिया में नाम नहीं, काम होना चाहिए। एकर जीवंत उदाहरण हमर गांव बतात हों, राजेंद्र भाई पक्का जानथे। हमर पारा में हे मयाराम, भगवान कसम नाम के हरे, वो कोड़े गांव के रहइया हे। हाँ, हमर गांव जाके बसे, लेकिन बाई ल मार, लइका ल मार, बइला ल मार, भइसा ल मार। हाँ, बइला ल कथे, कर्रा कथे। आहा, बड़ पासरा ल पटाकहूं कथे। हाँ, अब करहा ते वो, ओकर नाम मयाराम हे, लेकिन मया नहीं हे वो। हाँ, नाम हे दयाराम, 1 रुपया चंदा नहीं दे गणेश रोगहा। हाँ, नाम हे हरी, रोज खेले तरिया पार में गरी। नाम हे दीनदयाल, कुकरी बोकरा करे हलाल। ता, नाम हे शांति, सूत के उठी तहन अपन घर वाले सन मचा दिस क्रांति। ता अइसने में बनही का? नहीं बने ना। तो आज सती के कर्म बदल गे, तेकर सेती सती के नाम बदल गे। माता सती मइके जाथे, फिर आगे का घटना घटथे, आओ भजन के बाद गोठियाबो। बोल राजा रामचंद्र की जय। Check, hello. बोलिए राजा रामचंद्र की। आवो, एक गीत हे हमर YouTube में, जेन ला आप मन कोनो कोनो मन देखे सुने हो, भाई मन ह, बहिनी मन ह, राम ददरिया। कोनो देखे हो का? नहीं देखे हो? तो जेन मन देखे ते मन पहली ताली बजाओ। जेन मन देखे ते मन भाई, अउ जेन मन नहीं देखे हो तो मन बजाओ, काबर अभी गाहूं त कान ल नहीं मूंद दो अइसे, सबो कोई सुनहू ना। तो आवो, आप मन ला ये मानस मंच के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी गीत संगीत संस्कृति की ओर जोड़े चलन, जो कि मोर नाम अखिलेश यादव हे। दोनों कोई मिलके हमर मति अनुसार हमर संस्कृति ला बचाए के प्रयास करत हन, तो आप मन के आशीर्वाद के भी जरूरत हे। तो एक बार जोरदार ताली बजा के आशीर्वाद दो। अउ इहाँ सुने के बाद YouTube में जरूर सुनना, ठीक हे? कोन कोन सुनहू? बाकी झन नहीं सुनहू? चलो, अतने झन काफी हो। राम गे हे बन में, सीता ला ले गे चोर हे, अयोध्या ला खोजे। ये मोर भैया लंका म मचे शोर हे, अयोध्या ला खोजे। सभी तालियों के साथ। राम गे हे बन में, सीता ला ले गे चोर हे, अयोध्या ला खोजे। ये मोर भैया, लंका म मचे शोर हे, अयोध्या ला खोजे। जब हुड़ियाय सीता माई ला वो लेगे। ये मोर भैया गजब दुरिहा सीता माई ला वो लेगे। पानी रे पिए पियत भर ले, गोसलारी ले छूटे जियत भर ले। हाथी ना घोड़ा पैदल रेंगे, रुख राई परानी सब होए। कभू बदले कुरुद कबरी, बिच रंधा मम्मी दाई सबरी, अउ जूठा बोइला खवाए रे गो। राम धरे बरछी, लखन धरे बान, सीता माई के खोजत बर। ये मोर भैया, निकल गे हनुमान, सीता माई के खोजत बर। फागुन महीना डूमर फूल गे, राम नाम ला लेके हनुमान उड़ गे। लंका बजा के सिया ला भेंट, सोने सोने के लंका आगी वाले। रावण गाड़ी गजब दौड़े, ये दे कचरा के पुलिया पानी बताओ, उही किसम ले लंका पहुंच गे रे। आए ला पानी पवन संग में माते हवे गा लड़ाई। ये मोर भैया रावण संग में माते हवे गा लड़ाई। तेरे नीचे बनोर छाती, रथ मोड़ी रावण के राम हमारे। अरे दरिया रे नरवा उलट धार, जाते राम भवे दे ना बिना मारे। चारों मुड़ा मा आनंद छागे, राम लखन सिया संग अयोध्या। उही दिन देवारी मनाथे रे गो, उही दिन देवारी मनाथे रे गो, उही दिन देवारी मनाथे रे गो, उही दिन ले देवारी मनाथे रे दो। त हमन देवारी तिहार कब ले मनावत हन? आए? अभी एक ठक देवारी अभी मना हे, अउ ओखर से पहिली कब से मनात हन? जब सिया राम जी पापी रावण के वध करके अपन अयोध्या धाम 14 वर्ष के वनवास से वापस आए रहिसे, तब हमन उही समय ले दिवाली मनाथन, है नी? त दिवाली निबंध लिखथो नी, जेमन स्कूल पढ़थो तेमन, कोन कोन लिखे हो? पेपर में आथे वो 10 नंबर के वो, हैं? गुरुजी भी बैठे हैं संग मा। त जेन मन दिवाली निबंध जेन ला याद नहीं, ते मन बिल्कुल ये गीत ला सुनना। काबर हमर पुराना सियान मन के गीत संगीत कर्मा ददरिया रिलोपंथी में कुछु ना कुछु हमर छत्तीसगढ़ से जुड़े हुए, है ना, ज्ञान के बात छुपे रहिथे। तो ये गीत में भी वही ज्ञान के बात छुपे। आपसे निवेदन करूं, एक बार जरूर सुनो यूट्यूब के माध्यम से। बोलिए राजा रामचंद्र की। आओ कथा प्रसंग में, है ना, जैसे संकेत करहू, रोके के होही त, है नी, वाणी ला विराम करबो, फिर खिलेश भैया के भजन चलही आगे। निवेदन, छोटे से भाव कि माता सती के साथ का घटना घटथे। आओ, माता सती हे तौन आज दोनों गण ला लेकर के मायके पहुंच गे। तो गोसाई जी लिखथे का, पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहू न सनमानी। सादर भले ही मिलय एक माता, भगनी मिलही बहुत मुस्कात। जैसे ही माता सती दोनों गण ला लेकर के मायके जाथे, तो देखथे का, वहां दास दासी, नौकर नौकरानी, ओकर बहिनी मन नेवता पा के आहे, तौनो मन हे, ओकर महतारी बइठे हे, पिता बइठे हे, लेकिन माता सती ला कोनो एक लोटा पानी बर नहीं पूछत हे बहिनी। माता सती से कोनो जरे जबान बात नहीं करत हे, माता सती कोती ला कोनो नजर उठा के नहीं देखत हे। माता सती चारों डहर नजर घुमा के देखे, जब माता सती से कोनो बात नहीं करिस ना, तो माता सती के नेत्र सजल हो गए, माता सती के आंख में आंसू आगे बहिनी हो। माता सती खड़े खड़े गदगद गदगद रोवत हे और भोलेनाथ के कहना ला याद करत हे, कथे, बाबा देख तो भोलेनाथ, जेन महतारी के कोख में 9 महीना रहे हों, जेन माता के दूध पी के छोटे ले बड़े हों, आज वो माँ मोर से बात करना छोड़ दिस भोला। अरे जेन पिता के उंगली पकड़ के चलना सीखे हों, कावरा कावरा भात खाना सीखे हों, आज वो पिता मोर से बोलना छोड़ दिस। अरे जेन बहिनी माई सखी सहेली सन खेले खाए, छोटे ले बड़े हों, आज सबके सब मोर बर बैरी दुश्मन हो गे। कोनो मोर से बात नहीं करत हे। माता सती खड़े खड़े गदगद गदगद रोवत हे, लेकिन सती से कोनो बात नहीं करत हे। जब बहुत देर हो गे ना, सती से कोनो बात नहीं करिस। सती के महतारी सियनहीन हो गे रहय बहिनी हो, दुरिहा में बइठे रहय। जब अपन बेटी सती के आंखी में आंसू देखिस ना, सती के महतारी के आंख ले आंसू निकल गे। सती के तीर में गिस अउ सती ला हाथ पकड़ के कथे, "बेटी सती, मैं तोला कइसे भुलाहूं बेटी? मैं तोला 9 महीना कोख में रखे हों बेटी, दूध के एक एक बूंद पिया के छोटे ले बड़े करे हों। रात भर सीना से लगा के, रात भर जाग जाग के तोला लोरी सुनाय हों बेटी। मैं तोर माँ हों सती, मैं तोर माँ हों बेटी, मैं तोर माँ हों सती।" माता सती के महतारी सती ला गला से लगा के बोले बर लागथे दाई हो। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त वोला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। सती के महतारी आज सती ला गला से लगा के रोवत हे। सज्जनों, माताओं, विचार करके देखो, संसार में सब भूल जही ना, लेकिन माँ ही एक अइसे होथे जेन अपन बेटा बेटी ला मरत ले नहीं भूले। तभे तो कोनो कवि कहिथे का, अरे ऊपर जिसका अंत न हो, ऊपर जिसका अंत न हो उसे आसमां कहते हैं, और नीचे जिसका अंत न हो उसे माँ कहते हैं, उसे माँ कहते हैं। अरे माँ कहते ही मुंह खुल जाथे। बोल के देखो सबके साथ, बोलो दाई हो, बोलो भैया हो, माँ बोलो ना, एक बार बोलो ना माँ। कतका बढ़िया मिठास हे माँ, अंतस ल छू लेथे ना। अरे मैं तो कथों दाई हो, तुहर ममता में, तुहर दुलार में, तुहर वात्सल्य में वो ताकत हे, जेन निष्प्राण चीज में भी प्राण डाले के ताकत रखथे। अउ मैं तो कथों ये दुनिया में ना, वो बेटा, वो बेटी किस्मत वाले हे, जेकर दुनिया में महतारी जिंदा हे। नहीं तो महतारी के दर्द ला, वो महतारी के पीड़ा ला, वो महतारी के कमी ला, वो बेटा बेटी ला पूछ, जेकर महतारी आधा बीच में छोड़ के, दुनिया ला छोड़ के चले जाथे, वो महतारी के कमी, वो महतारी के दर्द ला वो बेटा बता सकथे दाई हो। हाँ, अरे भगवान तुहर ममता में, तुहर वात्सल्य में वो ताकत दे हे, बेजान चीज में भी जान डाले के दुनिया में ताकत हे, तो वो माँ के ममता में हे। निष्प्राण में प्राण फूंके के ताकत हे, तो वो माँ के दुलार में हे। तुमन कहत हव ना, ए बलदेवपुर वाले गुरुजी बइहा हो गे हे। अरे कइसे बेजान में जान डाल सकही, कइसे निष्प्राण में प्राण डाल सकही? लेकिन मैं ध्यान चाहूं दाई हो, आज तक आप मन देखे हो ना, मनखे के कोख ले मनखे ही जनम धर के आथे, गाय के कोख ले गाय जनम धर के आथे, कुकुर के पेट ले कुकुर पिला, छेरी के पेट ले छेरी पिला, अउ बिलई के पेट ले बिलई पिला। लेकिन कभू देखे अउ सुने हो भैया हो कि कुकरी के पेट ले कुकरी पिला जनम धर के आथे? अरे मैं एक माँ के ममता के ताकत आप सबके बीच में रखना चाहूं। कुकरी भी माँ हे, ओकरो अंदर वात्सल्य हे दाई हो, ओकरो अंदर प्रेम हे। कुकरी जब दुनिया में बेटा बेटी ला जनम देथे ना, एक बेजान अंडा ला जनम देथे। वही अंडा ला जब जनम देथे ना, अपन पांख से ढक के, अपन शरीर के गर्मी दे दे के, ओला से से के सहेज के, कुकरी रात दिन वो अंडा के ऊपर ममता, दुलार, वात्सल्य ल बरसाथे। अउ एक दिन देख, वो माँ के ममता के ताकत अउ ईश्वर के कृपा, बेजान अंडा से नया चूजा, नया मुर्गी के जनम होथे। ये काखर ताकत दाई हो? केवल अउ केवल माँ के ममता के ताकत हे, अउ दुनिया में कोखरो ताकत नइ हे। अउ माँ के ममता वाले बात आथे ना, एक बात मोला ख्याल आवत हे बहिनी हो। एक गांव में एक घर में महतारी अउ बेटा रहय। विडंबना ये हे, दुख के बात ये हे दीदी हो। ओ महतारी जब अपन बेटा ला 7 महीना के गर्भ में रहय, ओकर पति के एक दिन हार्ट अटैक में मौत हो गे। ओ विधवा माँ 7 महीना के गर्भ ला बोहे बोहे पति के दुख में आंखी बोहावत, बेटा के सुरता करत 9 महीना तक गर्भ ला धारण करिस अउ 9 महीना बीते के बाद वो विधवा माँ एक बेटा ला जनम दिस। लेकिन वाह रे महतारी कथों, अपन बेटा ला अतका मया करे, अतका प्रेम करे, 1 मिनट आंखी ले दुरिहा नइ होन दे। बपरी गरीबी रहय बहिनी हो, पर के घर में बनी भूती करके बेटा के पालन पोषण करत रहय। एक दिन के बात हे दीदी हो, जब ओखर बेटा 3 साल के रहय ना, अपन बेटा ला परोसी घर खेले बर छोड़ दिस, अपन दूसर के घर में बनी करे बर चल दिस। परोसी के घर में नया मकान बनत रहय, लइका खेलत रहय, खेलते खेलते अचानक खपट के गिर गे अउ उही कर एक ठन छड़ परे रहय, लइका के आंखी में जाके हुरहा छड़ घुस गे बहिनी हो। लइका जनम भर बर अंधरा हो गे। ओकर दाई इस बेटा ला छाती से पोटार लिस, घोख पार के रोए लगिस, कथे, "वाह विधाता वाह, आज अच्छा परीक्षा लेवत हस ना, आज अच्छा ये अभागिन के परीक्षा लेवत हस। अरे मोर पति के प्राण ला पहिली हरण कर ले, आज इही बेटा के सहारा में दुनिया ला देखहूं केहे हों, एकरे सहारा बुढ़त काल ला बिताहूं केहे हों, आज एकरो आंखी ला छीन ले भगवान।" लेकिन वाह रे महतारी कथों, ये दुनिया वाले मन ना मोर बेटा ला कोनो अंधरा कनवा कहिके ताना झन मारे कहिके बड़े से बड़े डॉक्टर के पास में लेगिस दाई। सबो डॉक्टर कथे, "दाई, तोर बेटा जनम भर बर अंधरा हो गे, वो दुनिया ला नइ देख सके।" ओकर महतारी के हिरदय तड़प गे। डॉक्टर के आगू में लुगरा के झोली फैला के भीख मांगे लगिस। कथे, "डॉक्टर, ए डॉक्टर, अरे तुमन ला तो कलयुग के भगवान हे कथों ना।" एक महतारी अचरा फैला के भीख मांगत हे। अरे दुनिया में कोनो तो उपाय होही ना, अरे कोनो तो उपाय होही, मोर बेटा के आंखी बने हो जतिस। डॉक्टर कथे, "दाई, एक उपाय हे, बोल, तैं दे सकथस?" ओकर महतारी कथे, "डॉक्टर, मोर बेटा बर ना, मोला प्राण भी मंगबे तो पीछे हटने वाला नइ हों।" डॉक्टर कथे, "दाई, जब तैं अपन एक आंखी ला निकाल के तोर बेटा बर देबे वो, तोर बेटा के दूनों आंखी ठीक हो जाही।" ओकर महतारी कथे, "निकाल ले डॉक्टर।" डॉक्टर मन ओकर महतारी के आंखी ला निकाल के बेटा के आंखी में लगा दिस। बेटा के दूनों आंखी तो दिखे लगिस, लेकिन ओकर महतारी अंधरी हो गे। लेकिन वाह रे महतारी कथों, आज भी बेटा ला ओतके प्रेम करे, मया करे। बेटा जब स्कूल जाए के लायक होइस ना दीदी हो, बेटा के उंगली पकड़ के रोज स्कूल छोड़े ल जाए, छुट्टी होए तो लाए बर जाए। लेकिन जइसे ओकर महतारी ला आवत देखे ना, संग में पढ़इया लइका मन रोज ताना मारे, रोज चिढ़ाए, "ओ दे अंधरी आवत हे, कनवी आवत हे, अंधरी के बेटा अइसे होइस, कनवी के बेटा अइसे होइस।" रात दिन कनवी के बेटा कहे। ओकर बेटा ला अच्छा नइ लगे। एक दिन ओकर महतारी लइका के हाथ पकड़ के स्कूल छोड़े ल जावत रहय। ओकर बेटा दाई के हाथ ला झटकार के कथे, "माँ।" कथे, "का होगे बेटा?" "आज के बाद ना दाई, आज के बाद तैं स्कूल कोती मुंह देखाय ल मत आबे।" ओकर महतारी के हृदय तड़प गे, आंख ले आंसू छलक गे। कथे, "का होगे बेटा, का गलती कर पारे रे?" ओकर बेटा कथे, "अपन गलती पूछथस दाई, तैं अपन गलती पूछथस? अरे तैं कनवी हस, तैं अंधरी हस, इही तो सबले बड़े गलती हे।" महतारी रो, लेकिन बचपन के बात बेटा नइ बताइस। "का होइस बेटा, का होइस रे?" "नइ आंव लाला, नइ आंव बेटा।" लेकिन वाह रे महतारी कथों, बेटा ला अतका पढ़ाइस, अतका पढ़ाइस बहिनी, बेटा के नौकरी लग गे, अच्छा से घर में शादी हो गे, बेटा अपन पत्नी ला लेके शहर में रहे लगिस। धीरे धीरे दाई के सोर खबर, चिट्ठी चपाटी भेजना भूल गे। जब बहुत दिन हो गे ना, बेटा के कोनो खबर नहीं, भले बेटा बेटी महतारी ला भुला जही, लेकिन माँ कभी नहीं भूल सके, मरत ले नहीं भूले। ओकर दाई पढ़े लिखे बाबू से एक ठन चिट्ठी लिखाइस अउ चिट्ठी पकड़ के बेटा से मिले बर शहर में चल दिस। शहर में देखिस बेटा आलीशान बंगला में हे, दू झन गार्ड मन मोहाटी में बइठे रहय। जाके ओकर महतारी कथे, "जा तो भइया हो, इही घर में तुम्हर साहब ला बता दूं, बहिरी में कोनो तोर से मिले बर आहे।" जाके गार्ड मन ओकर बेटा ला बताथे, "साहब, ए साहब, बाहर में एक बुढ़िया मैला कुचैला पहिने, फटे पुराने, ना जाने के दिन के खा हे ना खा हे, तोर से मिले बर आहे साहब।" ओकर बेटा कथे, "जा रे, मिलने वाला ल बोल देबे, साहब घर में नहीं हे।" आके गार्ड मन कथे, "दाई, साहब घर में नहीं हे वो, जा, जा, नहीं मिल सकस।" अतका बात ल सुनथे दाई हो, ओकर महतारी के हृदय तड़प के बम फार के रोए लगे, कथे, "वाह बेटा वाह, आज अच्छा दूध के कर्जा चुकाय रे, का होइस बेटा, का होइस बेटा? मोर मुहूं नी देखे लाला। तोर खबर सुन ले बेटा, मोर हिरदय जुड़ा गे रे, मोर मन बाढ़ गे। दाई बेटा के मया में बेसुध, आंखी ले आंसू बोहावत घर जावत रहय दाई हो। एक कार स्पीड में जोर से टक्कर मारिस, एकर महतारी के मौत होगे। देखो, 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 बचाओ, बचाओ, भीड़ जमा होगे। ओतके बखत ओकर बेटा घर ले गाड़ी निकालत रहय, देखे घर के आगू म का भीड़ हे। जब भीड़ ल हटा के देखिस ना, जब भीड़ ल हटा करके देखिस ना, ओकर बेटा के नजर में मरे महतारी के चेहरा दिख गे। मरे महतारी के चेहरा ला देखिस, बेटा के अंदर के ममता दाई बर जाग गे। बेटा दौड़ के गिस, कथे, "माँ, माँ, माँ।" दाई ला छाती से लगा लिस। बेटा मुड़ी पटक पटक के रोवत रहय। अरे एक घांव तो आंखी खोल माँ, एक घांव तो बेटा कहिके बोल माँ, मैं कतका अभागा हों माँ। आज पाल पोस के छोटे ले बड़े करे माँ, तोर मुंह नी देखेंव दाई, तोर सेवा नी बजाएंव। अरे मोर जइसे बेटा ना संसार के कोनो महतारी ल झन देबे भगवान, मैं कतका अभागा हों। एक बार तो मुंह ले बोल ले माँ। रोवत रोवत ओकर नजर दाई के, महतारी के हाथ कोती गिस दाई हो। ओकर महतारी हाथ में चिट्ठी लिखवा के लाए रहय, अउ चिट्ठी में का लिखाए रहय जानथो? ओकर बेटा पढ़े बर लग गे। बेटा, जब ते 3 साल के रहे रहे, तोर एक आंखी नइ दिखे बेटा। ए दुनिया वाले मन ना तोला अंधरा कनवा कहिके ताना झन मारे कहिके बेटा, मैं अपन एक आंखी ला निकाल के तोला दे रहे हों बेटा। अरे अंधरी मैं नइ रहेंव रे, अंधरा तैं रहे, अंधरा तैं रहे, अंधरा तैं रहे। माँ बच्चों की जान होती है, माँ बच्चों की जान होती है। आइए, मैं निवेदन करूं आप सभी माताओं से, प्रेम भाव से, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। ये जो जीवन है, वन है कांटों का, तू फुलवारी है ओ माँ, ओ माँ। होगी मेरे रोने पे, तू बलिहारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। वो होथे माँ। आज सती के महतारी सती ल गला से लगा के कथे, बेटी मत रो, तोर पिताजी तोला नेवता नहीं दे, कोई बात नहीं। लेकिन सती माता तुरंत कहाँ चल दिस? सती जाई देखे तब जागा, कतहु न दीख शंभू के भागा। यज्ञ स्थल में जाके देखथे, सब देवता के भाग माड़े हे, लेकिन भोलेनाथ के भाग नहीं हे। माता सती कथे, देख तो भगवान, दुनिया के सबले बड़े देव जेला महादेव कथे, आज मोर पति के कतेक बड़े अपमान। माता सती शिव जी के अपमान ला सहे न सकिस। शिव अपमान न जाई सही, हृदय न होई प्रबोध, और सकल सबई हटि हटि के तब बोली बचन सक्रोध। माता सती के क्रोध में नेत्र लाल हो गे, भौंहे तन गे, होठ फड़फड़ाए लगिस। सभा में जतका बइठे रहय, सबला ललकार के माता सती बोले बर लग गे कि जतका झन ए कर बइठ के मोर पति के निंदा देखत हो, निंदा सहत हो, भोलेनाथ सबला करनी के फल दिही। और ये मेरे पिताजी दक्ष, इनको तो बहुत ज्यादा पश्चाताप करना पड़ेगा। माता सती विकराल रूप बना हे। फिर आगे का होथे, आ भजन के बाद। बोल राजा रामचंद्र की जय। Check, hello. Check, hello. आवव, एक और सुंदर से गीत, जेला आप मन YouTube के माध्यम से देखे सुने हो, बड़ अकन मया दुलार तको दे हो, वो गीत ला आप मन के बीच प्रस्तुत करे बर जावत हों। निवेदन करबो एक बार जोरदार ताली। अउ कोनो कोनो भाई मन के मैसेज तको आवत, भैया वो गाना ल गाव करके, तो वो भैया मन बर बहुत दिल की गहराइयों से धन्यवाद आप सभी को। बोलिए चंडिका मैया की। चलिए, अभी देख रहे हो ना, माँ सती चंडी का रूप बना ली है, तो आइए उसी के भाव सुनते हैं अखिलेश भाई की आवाज में। ये दुर्ग वाली चंडी दाई मोर, ये दुर्ग वाली चंडी दाई मोर, ये दे मया के छाँव मा राखे सबो ला वो। ये दुर्ग वाली चंडी दाई मोर, ये दुर्ग वाली चंडी दाई मोर। ए चंडी दाई, ए चंडी दाई, ए चंडी दाई मोर। ए चंडी दाई, ए चंडी दाई, ए चंडी दाई मोर। ये दे मया के छाँव मा राखे सबो ला वो। ये दुर्ग वाली चंडी दाई मोर, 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 ये दे मया के, ये दे मया के, मया के, मया के छाँव मा राखे सबो ला वो। ये दुर्ग वाली चंडी दाई मोर, ये दुर्ग वाली चंडी दाई मोर। सतगुरु ला मैं पूछूं, सबके बनाए का, सबके बनाए का, सबके बनाए का। ये वो दाई दयाली, चंडी दाई मोर, ये वो भगवान की चंडी दाई मोर, ये वो दाई दयाली, चंडी दाई मोर, ये वो भगवान की चंडी दाई मोर, ये ले मया के, ये ले मया के, मया के, मया के छाँव बना के तोला ओ। ये ले रूपवाली चंडी दाई मोर, रूपवाली चंडी दाई मोर। एक बाजू मा बइठे भोला, दूजे मा बटसुहाई, आज महापंचमी तोरे लगवा भाई। एक बाजू मा बइठे भोला, दूजे मा बटसुहाई, आज महापंचमी तोरे लगवा भाई, तोरे लगवा भाई, तोरे लगवा भाई। ये वो शेरा वाली चंडी दाई मोर, ये वो वाली चंडी दाई मोर, ये वो शेरा वाली चंडी दाई मोर, ये वो वाली चंडी दाई मोर, ये दे मया के, ये दे मया के, मया के, मया के छाँव बना के तोला ओ। ये रूपवाली चंडी दाई मोर, ये रूपवाली चंडी दाई मोर, ये रूपवाली चंडी दाई मोर, ये रूपवाली चंडी दाई मोर। बोलिए चंडिका मैया की जय हो। झूला पलना झूला, पलना झूला गा भैया लंगुरवा। पलना झूला गा भैया लंगुरवा। बोलिए सांचे दरबार की। पलना झूला, पलना झूला, पलना झूला, पलना झूला। न बने, हीरा मोती के अनवट साज सजे। रेशम के लागे डोरवा, हाँ, रेशम के लागे डोरवा, हो, पलना झुला, पलना झुला, पलना झुला, पलना झुला भैया लंगुरवा। कौन बनावे तोरे पलना भवानी, पलना भवानी हो मैया, पलना भवानी। कौन सजावे तोरे पलना भवानी, पलना भवानी हो मैया, पलना भवानी। कौन बनावे तोरे पलना भवानी, कौन सजावे तोरे पलना भवानी, कौन लगाए डोरवा हो, कौन लगाए डोरवा, हाँ, पलना झुला, पलना झुला, पलना झुला भैया लंगुरवा, पलना झुला भैया लंगुरवा। बढ़ई बनावे तोरे पलना भवानी, पलना भवानी हो मैया, पलना भवानी। सोनार सजावे तोरे पलना भवानी, पलना भवानी हो मैया, पलना भवानी। बढ़ई बनावे तोरे पलना भवानी, सोनार सजावे तोरे पलना भवानी। सेवक लगाए हे डोरवा, ओ, सेवक लगाए हे डोरवा, हाँ, पलना झुला, पलना झुला, पलना झुला भैया लंगुरवा, पलना झुला भैया लंगुरवा। बोलिए साचे दरबार की जय। कौन डोलावे तोरे पलना भवानी, पलना भवानी हो मैया, पलना भवानी। कौन डोलावे तोरे पलना भवानी, पलना भवानी हो मैया, पलना भवानी। कौन ह खींचे डोरवा हो, कौन ह खींचे डोरवा, हाँ, पलना झुला, पलना झुला। झुलवा, हाँ, पलना झुला, पलना झुला, पलना झुला भैया झुलवा, पलना झुला भैया झुलवा, पलना झुला भैया झुलवा, पलना झुला भैया झुलवा, झुलवा, झुलवा। काबर जिहां ले हमन आन, तिहां हमर पूरा टीम ला भोले के दीवाने के नाम से जानथे। खासकर ओकर आशीर्वाद हे हमर मन ऊपर। आए दिन ओकरे भजन संध्या में मगन रहिथन हमू मन। तो हमर मन के एक ठक नाम हे भोले के, सुनथो नहीं वो? अउ गोठियाथो नहीं? तो भोले के दीवाने। तो ये भोले के दीवाने अपन दीवानगी ला आपके बीच रखना चाहथे गीत के माध्यम से। कइसे? अउ ये गीत में तुमन ला संगत करना हे, करहू? एकर बाद बिल्कुल आप मन ला नचाबो, झुमाबो, उहीच करे बर तो आए। तैयार हो? हर हर महादेव। मेरी आंखों में तुम समाए हो, सारी दुनिया में सबसे प्यारे हो। काबर कि गुरुदेव जी आप मन ला सुंदर से भगवान शिव के कथा सुनात रहिसे, तो आप मन के बीच एक शिव जी के भजन हो जाए, ऐसे मोर मन बोलथे। नाम तेरा होठों पे दिन रात चाहिए, नाम तेरा होठों पे दिन रात चाहिए, जिक्र हो बस तेरा ही ये बात चाहिए, हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, मेरे सर पे बाबा तेरा हाथ चाहिए। जेन मन बढ़िया बिहनिया बिहनिया नहा धो के भगवान शिव जी ला जल अर्पण करे बर जाथो, तेखर मन बर एकदम सुंदर से गीत हे। रोज बाबा भोलेनाथ जी कर जाके गीत ला गुनगुनाना हे, काबर कि आशीर्वाद पाना हे कि नहीं पाना हे? हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, मेरे सर पे बाबा तेरा। अब एक तेज करना हे, एकदम चुप। ये मतलब अभी गाना चाहिए ना भाई, इको ल कम कर भी, थोड़ा थोड़ा कम कर इको। हर जन्म में बाबा तेरा, मेरे सर पे बाबा तेरा। मैं तो चाहता हूं कि बाबा भोलेनाथ मेरे सर पे हाथ रखे, आप लोग नहीं चाहते? तो आप लोग भी ऐसे रखिए, बताइए उनको, सर पे मेरे बाबा तेरा। और ये सिलसिला कभी टूटना नहीं चाहिए, क्योंकि मैं आपकी भक्ति कर रहा हूं बाबा। तो अब ऐसे छोड़ के थोड़ी ना चले जाओगे भाई हमको, है नहीं? सिलसिला ये टूटना नहीं चाहिए, मुझको मेरी भक्ति का इनाम चाहिए। हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, मेरे सर पे बाबा तेरा हाथ चाहिए। हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, मेरे सर पे बाबा तेरा हाथ चाहिए। सिलसिला ये टूटना नहीं चाहिए, सिलसिला ये टूटना नहीं चाहिए, मुझको मेरी भक्ति का इनाम चाहिए। हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, दिल पे मेरे बाबा तेरा हाथ चाहिए। सारी दुनिया में प्यारे कब लगेंगे आपको? जब आप उनकी भक्ति में रम जाओगे, मन लगाओगे। अउ कतनो झन कहिथे का, बाबा भोलेनाथ जी तो भूत परेत के संगत करथे, मरी मसान के, मरघट के रहने वाले, त ओकर भेष ला देख के कतनो झन डर्राथे, त को भाई ओकर भक्ति कोन करे? कतनो झन अइसन माइंडसेट के हवय भाई ये दुनिया में, हवय कि नहीं गुरुजी? है ना? तो वो ला मैं कहना चाहता हूँ, अरे चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर, और जिस दिन आप दिल में उतर गए बाबा भोलेनाथ जी के, समझो उस दिन बेड़ा पार है। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना। तो जो दिल में उतर गया वही कहता है क्या? मेरी आंखों में तुम समाए हो, सारी दुनिया में सबसे प्यारे हो। मेरी आंखों में तुम समाए हो, सारी दुनिया में सबसे प्यारे हो। मुझको तेरे प्यार की बरसात चाहिए, मुझको तेरे प्यार की बरसात चाहिए, मुझको बस इतनी सी सौगात चाहिए। हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, सिर पे मेरे बाबा तेरा हाथ चाहिए। हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, सिर पे मेरे बाबा तेरा हाथ चाहिए। हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, सिर पे मेरे बाबा तेरा हाथ चाहिए। जिस तरह आपका आशीर्वाद, अनुकंपा, आशीर्वाद बना हुआ है हम पे, उसी तरह निरंतर हर जन्म में बना रहे बाबा भोलेनाथ जी। चलो दोनों हाथ ऊपर करके, हर हर, हर हर। चलो अब अपन अपन स्थान में खड़े हो जाओ। काबर हमर मन कर बड़ जान के, है ना? एकर बाद तो हमू मन अभी घर जाबो अपन अपन। जैसे कि बीच में बात आय रहिस दिवाली के, है नी? राम ददरिया गायन था का? तो 22 तारीख को कोन कोन मनाया दिवाली? 22 जनवरी को, जेन दिन रामलला सरकार अपन महल में विराजमान होइस, तेन दिन राम जी के आए के उपलक्ष्य में, आए के खुशी में दिवाली कोन कोन मना? दोनों हाथ ऊपर करो। आधा पीछू वाले मन नहीं मनाए का, आधा झन मन। त हमर पूरा देशवासी मन ह राम जी के आए के खुशी में एक गीत गुनगुनात बइठे रहिस हे। अउ वो गीत ला बड़ दिन के गावत रहिस, जब ले सुने रहिस ना, 22 तारीख के राम जी के प्राण प्रतिष्ठा होना हे अयोध्या में, तेन दिन ले वो गीत ला गावत रहिस का, राम आएंगे तो। हाँ, देखो, गुरुजी तको बइठे हे। अगर गुरुजी आप मन ला होमवर्क देथे, त बने बने राइटिंग में लिख के लाहू, त बने असन नंबर दिही, आशीर्वाद दिही, शाबाशी दिही कि नहीं दिही? उसने ढंग के यहू कर भैया, ऊपर डाहन जाहू त बने अपन, है नी, जताहू नहीं का, अपन आप ला पेश करहू नहीं ओकर, त एकर कोचोड़ कोचोड़ गाहू त फिर कोई मतलब नहीं है। बने सुर में गाना एक साथ। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। क्या बात है, अभी लगिस मोला आमदनी में होत अइसे भाई राजा। ते बोले रे तइसने होवत अभी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। और चलिए सभी दोनों हाथ ऊपर करो। मेरे जन्मों के, जय जय श्री राम। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे राम। मेरी झोपड़ी के बाग खुल जाएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के बाग खुल जाएंगे राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे राम आएंगे। राम आएंगे, आएंगे राम आएंगे। मेरे जन्मों के, जय जय श्री राम। घड़ी के बाद खुल जाएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, हाँ राम आएंगे, ओ राम आएंगे, हाँ राम आएंगे। त जेखर इंतजार रहिस हमन ला अयोध्या आए के, वो तो अपन अयोध्या में आके विराजमान हो गे, लेकिन अपन अंतरात्मा में लाके बसाना हे। अंतरात्मा में कइसे? अभी अयोध्या त कोनो नइ गे हो, दर्शन करे बर गे हो का कोनो? नइ गे हो ना? फोटो के माध्यम से करे हो। राम जी की सूरत आप मन अगर एकदम गौर से देख लू ना अंतरात्मा से, तो फिर आप मन पता नहीं कहाँ खोजो, अइसे हो गे रहिस भाई। तो ओखर मया में हम उतना बावरा हो चुके हैं। अउ सबो कोई कहाथे का, वो है अलबेला मद नैनों, जिसकी ब्रज की है बाला। काबर उही राम हे, वही श्याम हे, हे नी? पांच दे एकदम हल्का लगा। चलो, दोनों हाथ ऊपर करके राधे राधे, राधे राधे। तो सबो राम जी के आए के बाद पूरा देशवासी मन कहाथे का, वो है अलबेला मद नैनों वाला, जिसकी दीवानी ब्रज की है बाला, वो कृष्णा है, वो कृष्णा है, वो कृष्णा है, कृष्णा है। वो है अलबेला मद नैनों वाला, जिसकी दीवानी ब्रज की है बाला, वो कृष्णा है, वो कृष्णा है, वो कृष्णा है, कृष्णा है। जय हो। अउ ये पूरा आर्यवर्त भारतवर्ष के नारी मन, महतारी मन ह राम जी के आए के खुशी में काय करत हे? अब वो गुजरात के मन ह गरबा करत रहिस, अउ हमर छत्तीसगढ़ वाले मन काय करथे? सुआ। सुआ। चलो महतारी हो, आप मन बढ़िया से गरबा करथो नहीं वो? गरबा करना कोन कोन ला पसंद हे? भैया, आप मन थोड़ा बाहर हो जाओ भैया। भाई, थोड़ा थोड़ा ओ तरफ बनाओ ना वइसे। तुमन ओ डहन गोला बनाओ ना। थोड़ा दूर। एक ठक बनाओ बने बड़े जन। ए दाई, एक ठक बनाओ बड़े जन। अलग अलग मत बनाओ। तहु मन, चलो। बनाओ जी, तहु मन बनाओ ना डहन। तुमन गोला बनाओ ना। तो गुजरात वाले मन बढ़िया माता रानी के गुणगान करत हे, वो नाचा देखा। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो। पारी। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। ए, पीछू वाले मन नो हरे का छत्तीसगढ़ के? दोनों हाथ ऊपर करके, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। तो छत्तीसगढ़ वाले मन झूम झूम के कहा था, तरी हरी नाना मोर नाना रे नाना, वो मोंगरा लगा ले बुआ पान में। तरी हरी नाना मोर नाना रे नाना, वो मोंगरा लगा ले बुआ पान में। तुलसी के फूलवाला चौरम लगा ले, मोंगरा लगा ले बुआ पान में। तुलसी के फूलवाला चौरम लगा ले, मोंगरा लगा ले बुआ पान में। तरी हरी नाना, नाना मुंजुआना, तरी हरी नाना, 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 तरी हरी नाना, नाना मुंजुआना, तरी हरी नाना, नाना, नाना। अब कइसे फागुन के महीना लग गे, 14 तारीख के का रिहिसे बसंत पंचमी। अरे झन जा राधा होबे लाले लाल ओ, अरे झन जा राधा होबे लाले लाल ओ, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे झन जा राधा होबे लाले लाल ओ, झन जा राधा होबे लाले लाल ओ, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। हाँ, झन जा राधा होबे लाले लाल ओ, झन जा राधा होबे लाले लाल ओ, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल ओ, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल ओ, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होरी खेलथे नंद लाल ओ, होरी खेलथे नंद लाल ओ, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल ओ, झन जा राधा होबे लाले लाल ओ, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। हेलो। आवो, एक सुंदर से गीत हे, जेला आप मन के YouTube के माध्यम से सुने हो, वो गीत ला आप मन बर प्रस्तुत करत हन। निवेदन करबो, एक बार जोरदार ताली हो जाए। जेन गीत ला आप मन ह अभी YouTube के माध्यम से वैसे लाइव वो डल चुके हे, लेकिन अभी ऑडियो वीडियो अउ डलही रिपीट, वो गीत ला सुने हो। सरररररररा, सरररररररा, सरररररररा। भैया, माइक की आवाज बढ़ा दो। ए गा नंद लाला बंसी बजाए, सब गोपी मन ला तैं हा रिझाए। जग सारा देखे तोला मन हरसाए, जग सारा देखे तोला मन हरसाए। राधा संग रास रचाए ये मोहना, राधा संग रास रचाए। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। ए गा नंद लाला बंसी बजाए, ए गा नंद लाला बंसी बजाए। सब गोपी मन ला लैला रिझाए, सब गोपी मन ला लैला रिझाए। जग सारा देख तोला मन हरसाए, जग सारा देख तोला मन हरसाए। राधा संग रास रचाए, ए मोहना, राधा संग रास रचाए। राधा संग रास रचाए, ए मोहना, राधा संग रास रचाए। ए गा नंद लाला बंसी बजाए, ए गा नंद लाला बंसी बजाए। सब गोपी मन ला लैला रिझाए, सब गोपी मन ला लैला रिझाए। जग सारा देख तोला मन हरसाए, जग सारा देख तोला मन हरसाए। राधा संग रास रचाए, हे मोहना, राधा संग रास रचाए। राधा संग रास रचाए, हे मोहना, राधा संग रास रचाए। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। अरे, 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 भाई। भारी खुश हो गए। बाजत हावे बांसी संगी, अउ उड़त हावे धूल हो, नाचत हावे नंद कन्हैया, खोंचे कमल के फूल हो। जय जय सीताराम के भैया, जय लक्ष्मण बलवान हो, जय कपि सुग्रीव के भैया, गात चले हनुमान हो। चित्रकूट के घाट में संगी, अउ भाई संतन के भीड़ हो, तुलसीदास चंदन घिसत तिलक लेत रघुवीर हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। दुनिया के नेवता, नेवतथंव नेवता, अउ सबला सिखाथे ये हा मानवता। संत ज्ञानी गड़गा लोहार, ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु तोला झारा झारा जोहार। दुनिया के नेवता, नेवतथंव सिखाथों नेवता, सबला सिखाथे ये ह मनौता। दुनिया के देवता सिखाथों नेवता, सबला सिखाथे ये ह मनौता। संत ज्ञानी मन ला जोहार, तोला गाड़ा, तोला गाड़ा, तोला गाड़ा, गाड़ा जोहार, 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 तोला गाड़ा, गाड़ा जोहार। अउ ताली बजा के, झुमका सुना के, अउ राम रमैया मन मा बसा के। चलो सबो के दोहरा हाथ ऊपर करके। ताली बजा के, ताली बजा के, झुमका सुना के, राम रमैया मन मा बसा के। तोला गाड़ा, गाड़ा जोहार, तोला गाड़ा, गाड़ा जोहार, तोला गाड़ा, गाड़ा जोहार। ला, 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 ला। झूमना है, ठीक है? ओकर बाद आप मन से सादर, सादर विदाई, वाणी विराम करके। अउ पुनः निवेदन, एक बार जोरदार ताली के साथ उत्साह वर्धन करो हमर समस्त कलाकार मन बर। अउ जइसे राम जी के आगमन होइस हे अयोध्या नगरी में, त पूरा देश भर में राम जी के शोभा यात्रा निकाले गिस, निकालिस कि नहीं गा? तुम्हर गांव में निकाले नहीं? हाँ, सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जनक के पालना। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। जय जय श्री राम। धीरे चला रथ ओ रथ वाले, तोहे खबर क्या भोले वाले, तोहे खबर क्या भोले वाले, तोहे खबर क्या भोले वाले। एक बार देखो जी ना भरेगा, 100 बार देखो फिर जी करेगा, 100 बार देखो फिर जी करेगा। व्याकुल पड़े हैं कब से खड़े, व्याकुल पड़े हैं कब से खड़े, दर्शन के प्यासे सब। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। राम की लीला है न्यारी। बोलिए राजा रामचंद्र की जय हो।